दू ठन तो। हाँ, रेडीमेड वाला मस्त मस्त धोती मिलथे। हाँ, मतलब अब मैं तोर घुसखोरी खा डारे हूँ। हाँ। अब नहीं बताओं। नहीं बतास ना? अब तोर बात होगे, ते घर जा। हाँ। अब ओला गोजियान। हाँ, काबर? कैसे? ते सूरज ला मारबे ना, वो दर्द ह मोला होही। बब्बा, कम बात हे गा। ओला मारहूं तेला जनही। त ओला मारन दे ना, तोला पिराही त का करही? कैसे? त? नहीं, मोर सूरज ला कुछु नहीं करबे। एक काम करथों। हाँ? मतलब ओला मारहूं तोला पिराए, तेकर ले तोला ठीक। हाँ, काबर? ओला सूरज ला पिराही। हाँ, त तोला मारन दे ना त। काबर? नहीं है नी गति। पूरा चारों खूंट हूम दे डारे रे। हमन हा एतवार एतवार के दिन चीला ल चेघान खेत में, ये तो आज इकट्ठा चेघा दिन ही। ये नोनी। हाँ? अब ले ते घर जा। पहले के मोर सूरज ला कुछ नहीं करबे ना। एक बात नहीं कहाऊं। अगर मैं जान डारे हूँ, अगर कुछ भी बोलबे ना, हाँ। तो मोर डेरी हाथ के उंगली तो खोजियाही। हाँ, हमरो बायलर ला ते कैसे ढींचथा? हमरो इतना खोजियाथे। नहीं ना, हमन बहिनी बहिनी हन कि किसने हो जाथन। हाँ, तो हमू तो भाई भाई हन कि किसने हो जाथन। हाँ, कहाँ को तोर भाई, भाई नहीं होय वहा? हाँ, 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 ते ह बहिनी हस। हाँ। ओला आज ले भांटो कहूँ। हाँ, भांटो कबे। हाँ, और नहीं मारबे। हाँ, नहीं मारो, हम भांटो। सही में ना? हाँ। हम माँ बाबूजी का नहीं बताबे। नहीं बताऊँ। सही में? घुसखोरी खाओ तो कहाँ बताऊँ? सही में ना? हाँ, नहीं बताऊँ। ले मैं जात हूँ। हाँ। जात हूँ। हाँ। आ, साला भांटो। वो दे। भांटो कहाँ जात हूँ? अतना इज्जत लोग करो देच नहीं रहिस हे खरोरी गांव में। ए? अतना इज्जत तो देच नहीं रहिस हे, ते काबर उसने कहा था? भांटो कहाँ जात हूँ गा? कहीं थोरे कहात हूँ। अरे वो तो भांटो है, प्यार से गोठियाबे ओकर साथ में। तो प्यार से तो कहात हूँ। जीजा कहाँ जाऊँ? हाँ, उसने कबे। आ जीजा, तोर बीजा ले हेरहूँ। वो दे। किसे? लगथे साइड पलट देबे कस लागत हे बात जबान ला। घुसखोरी खाए हो रे, कैसे पलटहूँ? त नी मारबे ना रे। नी मारो। ते मारबे तल मैं कैसे करहूँ? जीजा, चल दूनों झन खाबो बीजा कहात हूँ। भले दूनों के बीजा खाहू। हाँ। एक के झन ला नी खवाबे। त ये दे सेव माढ़े, ओ केरा हे, एक ठन। ओ, ये सेव केरा तो हमार मन बर ए। अब मैं कहाँ जाऊँ? तोर बर नी होय, दूसर दे धरथे तालते हे, कैसे, कैसे तुमन हा ये दहा धरना धरत रहे, तो मैं ओकर कर धरना धरत रहे, हे सरस्वती मैया, कोई झन आय, की के। तो ह नी आय बेटा, केरा ल ते खात नी आय, की त। वैसे कहत रही, ते कसे, मैं कहत हूँ। ले रे, मैं चल जात हूँ। हाँ, चल। भांटो। या। कैसे भांटो कथे यार? जिसने किही, तिसने कहत हूँ जी। का? जीजा। वो नौला जीजा कैसे कथे यार? बड़ा ढंग के ते है। काय कहूँ था? हम दोनों कहते भैया ना। हाँ हो, कैसे पलट गे रहेन जी? मतलब ते पलटे धुन मैं पलटे हूँ इला। कहाँ? कोई नहीं पलटे है ना? दोनों झन उसने छन्ना। हाँ। अब कहूँ तहु दाल जी आनी तोला, तो घुसखोरी खाऊँ काला कहूँ। एक काम कर। कैसे? बाबू हा कहाँ जाए बर हे ओला? हाँ, हाँ। ते हा डीजल बजाबे का? हाँ। अउ मैं ओकर गाड़ी ल धोहूँ। हाँ। अउ जल्दी आन के डीजल डालबे तहन कहाँ निकलही का, मीटिंग जाही धुन का तो। या। हाँ, ते हा सीधा जा गरियाबंद। ले ठीक हे ता। अब मैं गाड़ी लेगथों केनाल में से छास घाव बोरहूँ, आनहूँ। हाँ। से बोर दूँ, आन लूँ। हाँ। ले ठीक हे ता। हैं? ले मैं जात हूँ ता। हाँ। बाय जीजा। हाँ, जीजा नहीं। भैया यार। हाँ, भैया, भैया। हाँ। भैया। ले ठीक जात हूँ। हाँ, जात हूँ भांटो। या। भाई कबे जी? हाँ, भाई, भाई। हाँ। भाई। चल। ये नाना गति घुसखोरी खा डारे में रहा। चलो अब घर जाए। अब पैसा धरे हो का बाबू मन? आज हमर खेत दहा जाए त हमर देवता निकाले हूँ। अब घर में जाहूँ तो नाचत जाहूँ त तो भीतर हूँ। इसने कहाँ भी अबे दे आ गया हूँ हमारे घर। ए, 6 बीघा आए भैया, इधर, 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 इधर। अउ सुपलहीन ओकर गोसानीन हो, इकर घर आया हन तो बने विदा करी कही के जान हो। गुन, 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 गुन। नी करबे तो सुपलहीन ला भेज दे, सुपा धर के आही हो। दुन गुन गुन गु दुन गु दुन। दई। देख तो, टुरा आ गिस का? दई वो, तुंहर देवता लान डारेंव, जल्दी आरती वारती सजाव। ये का हे रे? तुंहर देवता। हमार देवता ह त घर में हे रे। नहीं, एला खेत डहर ठल भुला डारे रहेन तो कुआं करा। ए दाई? त ये तो बाबू ह सिरहा चे, एक ठे त रावण मारे जाथे त धर रथे तो। त ओला कहाँ राखबो रे? त एला कइसे रावण कर लेग देहूं? ओ तोर बाबू के मुड़ में राख दे। हाँ। हे? वो का हे रे? ये रावण मारे जाथन त लेगथन ते हा। त ओला ते का माने हव रे? ओ खेत में राख दे रहे हों। या, उद्दा राखे बर हे ना? त? हंसथे टुरा। मजा आ गे। का रे? नाचे होते हा। कइसे? एकदम वो, का देखथा दई? काला रे? मैं तो घुसखोरी खाय हंव, काला बताहूं। काला घुसखोरी खाय हस रे? नहीं। हाँ। मस्त मजा आइस साथ। कइसे? खेत डहर जान तो। तेरा कसूर ना मेरा कसूर। कइसे करथस? कइसे पगला पगली गे हे का वो? कोन जान दाई? एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। ये हा तो हमर पैती गाना हे वो। ये हा वो कहीं वो डीजे मन जात रहिन होही ते सुने होही टुरा। हाँ, हाँ, सरस्वती विसर्जन करत रहिन तब जान। हाँ। ओला घर में आके बतात हे। मया के चिन्हा, तोला छवि ह दिही। ए! नहीं, नहीं। कइसे, कइसे कथस रे? नहीं, नहीं, उसने कही का कहत रहे दई? उसने कही का करत हस तो? मजा आ गे वो, सरी मजा। कहाँ रे? ए दई। हाँ? एदे करा ना। ओ, हमार उहाँ 4 साल 13 दिन होइस हे ना? हाँ। नौकर ह नहीं वो। त ओला गिन के काय करबे रे तेहा? त मैं हिसाबत हों नहीं, ओकर बिदा करबो तेकर सेती। त ओकर काबर बिदा करबो रे, बने त कमात हे। हाँ, वो लत कहात रहे, बने कमात हो का, तो राम दे। नहीं। त रही नहीं रे। तुमन हा इहाँ के अतका बड़ गांव के गौंठिया हो। हाँ। नहीं। हाँ। तेहा तीन चार ठा महिला ग्रुप मन के ते सियान हा। हाँ। अब तुहर नाक ह कटही अइसे। का हो के हमर नाक ह कटही रे? हैं? का हो के हमर नाक ह कटही? मैं काटहूं पौंसुल में नहीं त हंसिया में। तेहा काबर काटबे रे? अब नाम जात हे। का हो के? मैं तोला चुपचाप बताऊं। काला रे? घुसखोरी खाय हों तेला। त ते कतेकन घुसखोरी खाय हस? थोकन खाय हों। थोकन खाय हों घला कथे। त? ले बता काय वाला हे? तोर नौकर। मतलब फुसुर फासर बतात हों भाई। हाँ। अउ तोर बेटी। का होगे? मंगल के दिन भागही। ए, बने कहत हों कहत हस। बने कहत हों कहत हस रे। वो मन जिसने सुनता बंधाय तिसने कहत हन, हम तो घुसखोरी खान थोरे बतात हन ना जी। वो मन जिसने सुनता बंधाय तिसने कहत हों करत हस तो। तोर बाबू सुनही ना, तोर खल्ली ल हेर दिही। अतका बड़ देबे तो। काय करबे? तोर मुंह ल चूटहूं। काबर? अब्बड़ गोठियाथस। अब्बड़ गोठियाथस करत हस तो। जा ना बता दे ना। मैं काबर बताय जाहूं दाई मार खाय बर? जा ना बताबे। मैं बताऊं? काय गोठियात रहे? काय लगा? काय गोठियात रहे तोर दई सन रे? उही तो का, अब 4 साल 13 दिन हो गे हे। काय ला? ओकर नौकर ह। हाँ। नहीं? हाँ। तो ओकर अब विदा कर देबो, का कथों, छुट्टी। काबर? अब मैं कमादार हूँ नहीं। तो ओतका दिन तो तिही कहे रहे नौकर एक झन आनो कहिके। हाँ। अब एक झन कमाहूँ कहत हे। अब का बच जात, कब बोनस ला तू खा देथे तो। बोनस ला कइसे खाही रे? त कोन खाथे? बोनस तो हमर मन के नाम हे। हैं? सब बोनस आज तो निकाल के खइसे ते हा। हमर जाए बिना बैंक में कइसे पइसा निकालही रे? ओकरे में घलो का आथे गा? त ओकर नाम खाता नहीं, कइसे आही रे? मैं बताऊं? काय? वो तोर नौकर। हाँ। अउ तोर बेटी। काय होइस, मोर बेटी काय होइस रे, हैं? मंगल के दिन भागही। तोला बने गोठियात का, हैं? कहाँ मोर बेटी पढ़े लिखे? हाँ। अउ कहाँ एक नौकर सन बने बात करत हे रे? हाँ, तोर बेटी सोझ रस्ता में रेंगथे, सोझ रस्ता में आथे। अब एक कनी टेड़गी मेड़गी पार में घलुक रेंगिस हे। बने गोठियात हों कहत ना, सुनही गाँव मन ते उन काय कही रे, हैं? काला? काय ला करत? ये दे गा। हाँ। मोला अतकी बर ले ते राखे हा। हाँ। मैं कहा, ये दे बाबू, वो बीमारी अब चालू हो गे गा, लागे के ओला दवाई आन देबे, छींट देबो। हाँ। तहान सिरा जाही कहा तो हाँ कहास नहीं। हाँ। अब आना तहान वो बीमारी भागे नहीं। तो धान चाउर के बात ल करना जीते है जी। वो तो यहू तो एक ठन बीमारी चे ना। वो का बीमारी है रे? यहू आथे तेकर ले यहू खेद देन तहान यहू छुट्टी हो जाही। ते ह अंते तंते बात झन करबे बोलो। सनहा ठोकान ठोकू नहीं तो फिर भागबे इहाँ ले। ले होन दे, तुम्हरे नाक कटही, हमला का करे? हमर काक सेती नाक कटही रे? हमर बेटी ह सही रास्ता में जात, काक सेती नाक कटही? बने हे, हाँ हो, मोरे गलती हे, नहीं। बने हो। बने गोठियात का था, गाँव में सुनही त हमर ऊपर का कही रे? हाँसही नहीं हमन ला। ये टूरा हे ना, सोझे सोझे हमर इज्जत ला बेचत हे। तुमन तो तुमन, उ खाल्हे पारा के मन अधवन जान डारिन नहीं। कैसे जानही रे उसने, कैसे? नहीं जानही। ओमन काला देखे हे तो जान डारही रे। हाँ, कैसे नहीं? सब। कैसे जान डारही? महिला मन अलग अलग जान डारथे। कैसे उसने जानही रे? हाँ? कोते महिला जान डारथे, बता तो। करा के बोरिंग में। कैसे कहत रही रे? वो भिड़े रही नहीं से। ये दे। तहाने एक झन आइस, ये दीदी, से कहे, काय रे? ये दे, वो चारे घांव ऐसे हाथ ला हलाथे, तहाँ समझ जाथे ओमन। वो तिही छै कर बना डारा था सबला। पूछा ले तो, ले तो। त हमन काबर पूछे जाबो रे? देखेव नहीं वो, एकर बेटी हे, ओकर नौकर सन जाम खाई तो। ये दे, ले। होइस नहीं जी, मोर दाव हो वही। हाँ। ले, तुहर नाक कटाइस नहीं। ए बोलो। नान नान मन ह जानत हे। ते अंते तंते बात नहीं बहका रे, बेकार बेइज्जती हो जाबो हमन। अब बेइज्जती होइच ने। कैसे? तुहर मन के विश्वास नहीं हे ना? नहीं हमन विश्वास नहीं करो रे मैं। त तुमन हा आज हमन जात हन खेत। हाँ। ते कबे मैं बासी धर के मैं जात हूँ बेटी, ते झन जा रे आज कबे। तोर बेटी पच ले कूदी। कैसे? मैं लेगहूँ दई भात, ते झन जा, काबर जाबे सियान आदमी के पच ले कूदी। तहान ते रब ले दे देबे, ले जा कबे। ओकर बाद आधा घंटा के बाद तुमन आहू, तुमन जियत जियत देखा अब सही नहीं होई ता। हैं? सही नहीं होई नहीं। उकर तो खांचा कोड़ के गड़िया हो रे टुरा देखत रहबे। वो दत्ता धुले तो पे रह। का बा? तहाने रहा गोठिया हूँ। पूरा तू हो जे डांटू ने कहा के। अब सही होई के ले तोला तोपहूँ ठोली। हाँ, नहीं देखा थोड़े, चल। हाँ। तोरू डौका सोच के राखे रहा। ते काबर मोला कहत हस रे? नहीं, नहीं कहत हों दई, काबर कहूँ तुमन ला वो? तुहर भरोसा में जियत हों दई, काबर तोला कहूँ? ते चुप ना सुपलहिन काबर रोवत, नहीं कहा। मैं ह काते कान रोवत हों रे? नहीं रोवत ह ना। मैं जाऊँ का हमन जान खेत? ले जाओ। अब सोच ले रहा, बरासी ने बतात हों। मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिना चैन नहीं आवे। मैं का करौं, तोरे बिना चैन नहीं आवे, सजनी, मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिना चैन नहीं आवे। मैं का करौं, मैं का करौं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोरे बिन कछु सुहावय नहीं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोरे बिन कछु सुहावय नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिन चैन नहीं आवे। ए ज्योति। हाँ दीदी। माँ बाबूजी ला आवाज लगा ना या। हाँ। आवाज लगाया। खाबे। माँ, मैं एक धन ना माँ। ये दाई, तोर गोसिया धर के लेगिस होही वो। का करत हस माँ? अई मैं हा खाना बनात रहेंव या। या, त का साग बनाए हो? का कथे ना, आलू भांटा बनाए हों या। हाँ। हमन आज नहीं खान उसने ला, आलू भांटा ला। ए माँ, हाँ? आज खेत नहीं जात हस का? अई ये दे खाना ल बना के सिराए हों या, तुमन घर में रह रहा, मैं खेत दहा ले आत हों या। काबर माँ? अई तुमन घर में रहे रहा ना या? ए माँ। हाँ। आज भर खेत जान दे ना। हाँ, जान दे। ये दाई, ते तोर बाबू का ले मार खवाबे का या मोला? ए माँ। हाँ। आज भर किसनो करके बाबूजी ले मना लेबे ना या। ये दाई, ते ह मना लेबे, मना लेबे कथस, तोर बाबूजी मोला गारी देथे या। ए माँ। हाँ। आज भर के तो बात करत हों मैं, हाँ। आज भर के बात करत हस? हाँ। अइसे भी मोर गोड़ हाथ पिरात हे, जहूँ कहत हस त जाना। ए दी माँ। हाँ। ए दी बात ला सोचे तो बन गिस। ए दुनिया वाला मन देखही त हमला का सोचही देखत हस? दू तीन झन एकर बेटी हे रे। ओकर सुख दुख ओकर माँ बाप के साथ नहीं देथे कहे नहीं वो। अई त जात हस त जल्दी लेके जाया, भूख लागत होही। ले जात हों माँ मैं, हाँ। हाँ। ए ज्योति। हाँ दीदी। खेत जाबो का या? मैं नहीं जाऊँ दीदी। काबर? मैं गाँव जाहूँ दीदी। गाँव जाबे? हाँ। अइसे कोन गाँव जात हस या? मैं आ जाहूँ दीदी, पारे गाँव। पारे गाँव? हाँ। कब दिन रे? काली। ले जा त पारा तरह में दई उहाँ। ले ठीक हे दीदी, जात हों, हाँ? हाँ। बाय। बाय। देख के झन का बाय आत हवे तारे ढोंढ़िया ढोंढ़ी के। परदेसी सगा रे, झन दुरिहाबे मोला छोड़ के। देखत हस, खेत तो आए बर आगे हंव, लेकिन बोलो कइसे नहीं दिखत हे का तू? ना मोला आवाज लगा के पता कर लेना चाहिए। ए बोलो, ए बोलो। अइसे तोला का लागत हे रे? कइसे बने नहीं लागत हे का, का तू? काला बताबे नोनी, जुड़ सर्दी, अल्लर हो जात हूँ आज तो। त डॉक्टर करा नहीं जातेस? जात हूँ, ओकरे सेती तो रेंगत हूँ। ओ रेंगत रेंगत जात हा? का? अउ सूरज हा? कहाँ के रे? त सूरज कहाँ हे? नहीं हे, वो तो काली 1000 पैसा मांगिस हे, वो घर जात हों। का? यार, छेरछेरा मांगे बा। ए बोलो। काय? सब मजाक करबे तो करबे, लेकिन ये मजाक मत करना। ते तो जानत हस, मैं सूरज के बिना एक पल भी जी नहीं सकूं। अब तो मर जाना अभी पट ले, एक पल जिए नहीं सकत तो। अब नीचे रहो कि तो तीन चार देखे नहीं, 1000 पैसा मांगिस बाबू, तो दिस हे, जात हों कि सब बस में पल्ला। ए बोलो। जाके हम काय करबो? ऐसे का बात मजाक करत हस मोर साथ में तेहा? तो कैसे कर, जा देख लेबे, जा, जा लारी तन जा रे, जा। नी पतियास हमर गोठ ला। मजाक मत करना रे। मोला नहीं छूबे ना रे, गुरगुरासी लागथे। चाय पीबे? नहीं। का बा? हम तो पीबो बाबा, खुश लागत हे। मोला सिर्फ सूरज चाहिए अउ कुछ नहीं जानता। तोला सूरज चाहिए? हाँ। चल, गरियाबंद में ता। कैसे गोठियाथस रे तेहा? अतका वाला नान दे, ओकरे सर्रा बे। ए बोलो। काय? ते मजाक मत करना। नहीं हे, नहीं हे, जा देख ले नहीं तो। हाँ, बोलो। ते एक काम कर, ई कर रहे रा। हाँ। अगर आत होही ना, हाँ। तो मैं ओला लड़हार के नानहूँ। हाँ। हैं? हाँ। इच कर रहे रा। जल्दी जा। दा देखत रहे यऊ। हाँ, इदा देखूं। बाबा, मर जाहूं कथे। पट ले। सूरज। हाँ, काय जी? या, कैसे जी? कैसे? आने, डीजल हो गे? डीजल आने दे तो जी। हो गे ने? हाँ। चल दिन ने ना? चल दिन शायद लागथे। चल दिन ने? हगिन ने? हैं? दई आनिस हे कतेक बासी, चल खाबो। दई आनिस हे? हाँ। दई कैसे आय ने यार? त कोन आनिस ता? मैं किराना बोल रहे हैं ना। काबर डीजल लाने हस ता? ते तो कहे काय बाबूजी कहाँ जाही कहे? हैं, हमरा आए वजह से। कोन ला? किरण ला स्कूल। स्कूल? हाँ, अब फेर 15-20 साल फेर फुर्सत। या। त उला छोड़े जैसे। बड़ा ढंग हो गे रे भैया। त तोला काली 1000 दी तेल कहाँ करे? 1000 दी तेल तोला दे किरण ला। बने करे, त उ ठगाए नहीं। कैसे? अउ नहीं आए। नहीं आए? हाँ। ये धोखा दे दिस का जी? मैं तोला कतका इशारा मार के देखेंव, नहीं जी, नहीं, नहीं, नहीं जावां जी, कसन नहीं जावां, नहीं देवे पैसा कौड़ी जी, नहीं मानेल ता तो मानथा मोर बात ला, ले। मैं का जानते बने आगू नहीं बताते मोला ते पहली से। इहा तोर सन में आठ झन हो गे वाला छोकरा। मोर सन में आठ झन? तनी ही। बाप रे। हाँ, एक त ते हमला पहली बताते नहीं यार, कैसे बनाएंगे? तोला कतका इशारा मारत कतका इशारा मारत कथे? वो जाम टोरा था उचल देथा, जाम टोरा था उचल देथा। ले, ओई। मैं, नहीं जी, नहीं, नहीं, ती पा के ले। अब तोला सोझे सोझे जीजा कहाँ, धुन भाटो कहाँ, ले। ठगा तो गे नहीं। बड़ा ढंग के बोला, मोला पहली बता रहे थे, मैं ऐसे नहीं करत है। मैं कहा तो काल आठ झन हो गिस नहीं। अभी आठ झन का था। तनी ही, तोर सन आठों झन होइस हे छोकरा, मैं गनत हूँ, यहाँ होते नहीं जानू, होइस सब। नहीं क्या तो मोला पहली बताए रहते नहीं जी यार, ते बड़ा ढंग के एकदम है कहते। इशारा तो नहीं समझे तेल हम इशारा नहीं समझे, हम चल हमर तीर कैसे हम जान भाई। तो बासी आना थे तेल खाबो, खातू छीटबो काय? का ला बासी बस खाबे? भूख नहीं लागत हे। यहू मर मुरा जही कते, एकरो जी में सी नहीं आई। गए। बाबा, मैं तो देख, एकरो यहू पुट पुट करत हे। नोनी। का होगे बोलो? पागिस मोर सूरज ला? ईद हताइस का हे? नहीं तो। नहीं आइसे? नहीं आहे। एक काम कर। हाँ? ते सीधा खड़े हो हई। हाँ? मैं तीन ताली मारहूँ, तहां सोच देखबे। हाँ। हैं? हाँ। तहां अउ घुसकुरी देबे नहीं। नहीं ना, मैं घुसकुरी तो देते रहूं। हाँ, आज तो तोला देबो हमन, हाँ। चल। एक, रेडी हो गया? हाँ, पूरा रेडी हूँ मैं। दो। बब्बो, बब्बो। अउ, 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 अउ। ए, तीन। सूरज। किरण। खंभा। थुरी हो जात हे। का होगे सूरज? अरे किरण। हाँ? तोला तो मैं यही कहत रहेंव किरण। ए सूरज। का बात जानत हे? हाँ? मोला यही बोलो, मोला बहुत आत रहिस। बोलो कथे कि तोला स्कूल चल दिस कथे। ए सूरज। हाँ। तोर खातिर ना अपन स्कूल अभी छोड़ सकत हों मैं, हाँ। फिर भी मोर बात विश्वास नहीं लागत रहिस, बोलो के बात ना। ए सूरज। हाँ। देखत हस? हाँ। बोलो हर बात ला जान के भी अनजान काबर बनत होही कथों मैं, हाँ। अइसे कि जानथस? हाँ। मैं सूरज कहाँ हे कहिके पूछेंव ना, हाँ। तो का बोलिस ते मोला? का बोलथे? ए किरण, सूरज हे ना, ओकर दई घर चल दिहे किहिस ते। हाँ, मोला? हाँ, वो भी का बोले जानथस? हाँ। छेरछेरा मांगे बर। छेरछेरा मांगे बर? हाँ। किरण, मैं छेरछेरा मांगहूँ ना, तोही ला पहली छेरछेरा मांगहूँ किरण। हाँ। अइसे का? हाँ। हमर दाई बाबू तोही ला दिही छेरछेरा, धर बेटा कहिके तोला। हाँ। ए सूरज। हाँ। मैं तोर बर खाना आने हूँ पगला। खाना आने हस? हाँ। अरे पगली, तोला देखेंव ना, त मोर भूख प्यास सब गायब हो गे। त मोला देव ना भात ला रे, तुमन नी खाव तो नी खाव। सच में सूरज? मारो। सही कहत किरण। कसम से? कसम से कहत किरण। जानथस? हाँ। जब ले तोला देखेंव ना, हाँ? तब ले तोला नहीं एक पल नहीं देखों ना, तो मोर मन ह, मोर दिल ह कथे, अरे कहाँ गे किरण? काबर जानथस? ए सूरज के बिना किरण तो नहीं रहय। वो तो सही बात हे सूरज। एकर सेती कथे किरण। ए सूरज। हाँ। जइसे तोर दिल में वइसे हाल हे ना सूरज, हाँ। वइसे भी तो मोर दिल में वइसे हाल हे वे। लेकिन बताओं तो बताओं कोन ला? ओकर वजह से ना सूरज। हाँ। भात आने के बहाना तोर से मिल लेतेंव का सोचथों पगला। सूरज! जय! सही बात किरण। या, या। हो गे। चल, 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 उठा के जल्दी बांध। रहा नहीं यार थोड़ा। कहाँ जात हो? बीड़ा बांध उठा के ना। देख के झन जाना। या, या। हमन दोनों कोई रबो। मैं बीड़ा बांधहूँ, तुमन इकर खड़े रहू। नहीं, मैं सकेलहूँ, हाँ। मैं बांधही। हाँ। ते सकेलबे, हाँ। ये बांधही, मैं बियारा में डोहारहूँ। हाँ। एकदम बनिस ना? एकदम बनिस। हाँ, हक ले दे देथों, एकदम बनिस का। हमन दू झन बांधबो, ते घर जा। काबर? फोन करिसे। कइसे कहत रहिसे? जल्दी बलाइसे तोला दई हा। वो हा रेंगे नी सकत हो रे, भेज ना बासी लेके जाही किहिसे। तो मैं भात धर के आए हूँ सूरज बर। त ओला मैं खाहूँ। हाँ, सूरज खाही। अउ मैं हा? ते तो बासी खाथस। हाँ हो, गए हो गए उन्हें। ते कल ना? हाँ। ते हा जा घर। हाँ। भात बासी खा के आ जाबे। हाँ, आराम से का। आराम के साथ। मैं को कन कोठा दा सूत जाहूँ घलू। ते सूते के बने, बइठे ले बने, लेकिन हमर खेत खार ला ना, आज दिन भर सूरज अउ मैं दुनों कोई। हाँ, तुहरेच मन के राज हे। मैं ह तुहर मन के चपरासी हूँ। मैं तो जात हस? हाँ, जा ना। ए सूरज। ओए। काय? का होगे? काय कहे तो? तोर तो मैं नी चिल्लाए हूँ। मोला चिल्लाए कस लागी तो? मैं तो सूरज ला चिल्लाए हूँ। अरे ले जात हूँ। ए सूरज। काय? हाँ। काय? काय? फिर का होगे? चिल्लाए का बताए? तोला मैं का चिल्लात हूँ? त कोला? मैं तो अपन सूरज ला चिल्लात हूँ। हाँ, उसने तो मोरेच कस हे, नहीं रहते। ए सूरज। ओए। हाँ। काय कहत किरण? ए सूरज। हाँ। अगर मोर माँ पापा जान डारही ना सूरज। हाँ। कि ते मोर से मया करथस। हाँ। ठीक हे? हाँ। तो ते का करबे सूरज मोर लिए? का करथस? हाँ, अरे सूरज, पगली, हाँ। मैं तोला उठा के ले जाहूँ। तोला अपन साथ में ले जाहूँ। सच में सूरज? सच बोलत किरण। ए सूरज, हाँ। तोला पता नहीं हे का? हाँ। मोर बाबा उमा ना, हाँ। पैसा वाली, पैसा वाली। अगर गुंडागर्दी करके तोला घर से निकाल दिस त? काय कहत किरण? हाँ सूरज, हाँ। अरे किरण, ये सूरज जब तक जिंदा रही किरण, हाँ सूरज। तब तक ओकर किरण ओकर साथ में रही किरण। जानत किरण? हाँ सूरज। ये सूरज अभी हाँ। छोटे मोटे खिलाड़ी नोहे किरण। हाँ सूरज। गुंडागर्दी जो भी करे, ये जतका से मैं हाँ। फाइट करके ही ले जाहूँ किरण। सच में सूरज? सच्ची बोलत हूँ। ए सूरज। हाँ। यही बात तो मोला याद सताथे पगला। हाँ। मोर माँ बाबूजी जान डारही तो मोर सूरज छोड़ के मत जाही कहिके। नहीं किरण। यही बात ला सोचत रहथों सूरज। अरे किरण, ये सूरज हे। हाँ सूरज। कभी अपन किरण ला छोड़ के नहीं जाही, जाने किरण। हाँ सूरज। जहाँ भी जाही सूरज। ए सूरज। हाँ। ए दिना साहवा सरस्वती मैया बइठे हावे। हाँ। ओ जगह वादा करना सूरज कि जो भी हो जाए, लेकिन हमन हा एक दूसरे ला साथ दे के चलबो सूरज। हाँ किरण, वादा हे किरण। सूरज। वादा हे किरण। ए सूरज। हाँ। वादा तो ते आसानी के साथ कर सकत हस। हाँ। एक वादा अउ करबे का सूरज? काय वादा किरण? हाँ, कबे तो बोलहूँ सूरज मैं, हाँ। बोल ना। कसम से। कसम से। ए सूरज। हाँ। तोर हाथ ला आगे बढ़ा ना सूरज। ए सूरज। हाँ। चल ना मोर किरिया खा ना सूरज, मुड़ के। का कहत किरण? हाँ सूरज, हाँ। अरे, ए सूरज, तोर भरोसा नहीं किरण। ठीक हे किरण, ते कहत हस ना, त मैं तोर सर के कसम खात हँव। सच में सूरज? हाँ। ए दे सूरज, अब मोर दिल हल्का होगे। काबर कि रे सूरज, हाँ। मैं तोला भारी भरोसा करथों मैं, हाँ। ओकरे सेती तो कथों का। हाँ। किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो, किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना। हाँ किरण। देखत हस सूरज। हाँ। कतना धूप लागत हे ना। सही किरण। चल ना। हाँ। कुछ छाँव में बइठ के अपन मया पीरित ला गोठियाबो पगला। चल किरण। ले चल ना सूरज। चल। ए दे। ए महुआ के छाँव में बइठ लेथन किरण। हाँ सूरज। चल बइठ पगली। चल, ये दांत घुसकुरी खाए दई बाबू मन झन पेल दे। ये नाना बोलो कइसे नइ दिखत हे वो? ये दई, ये दे। दिखत तो नइ हे वो। झपा गे। कहाँ बोलो रे? ये दादा। ए बोलो। भाई तो गे रे। बोलो। ओए कहाँ टुरा काती रेंग दिस वो? ये दई। कदहा हे वो, नइ दिखत हे। ए बोलो। छोड़ो रे, तुमन घुचो रे। ये बाचो रे। ए बोलो। आथे रे। घुचो ना रे, छोड़ी छोड़ा ना। कता जा चिल्लात हो रे? ये डहर देखत रेहेंव, कब बेंदरा मन आथे ती पाय चुपचाप आत हों मैं हा। फेर पच ले कूदही ने, ओ दे, ओ दे, ओ दे। ये दे, ये दे, ये दे। ये दादा। कति बेंदरा हे रे? वो दे चेघे नइ देखात हे वो दे। चलो जाओ तीनों झन चलो। त एकरे बले जाओ ना गा, अलग-अलग, अलग-अलग रे, अलग-अलग हो ना रे, अलग-अलग। अलग-अलग खड़े हा रे। अलग-अलग। ई कइसे गोठियाथे हो? कइसे पगला मन सही गोठियाथे रे ते? दई बाबू मन आगे घुचो ना रे, छोड़ो ना रे। तोर दे बाबू मन आहे चला रे। त तुमन अलग-अलग दा जाओ ना गा, वो खाले दाल त अलग-अलग तो हन रे, चल ना, तोर बाबूजी अबड़े दिन में आत हे, रास्ता त एकर बले जाओ ना। अरे काते तैं तुमन जाथो, पार मन ला हमन देखे ये तो सीधा रास्ता दिखत। छोड़ी छोड़ा हो ना रे, अलग-अलग हो ना रे। कातिल जाथा, कातिल आथा, तेला हम कइसे जाना रे? बतावे ता तो। त ये में जाओ ना गा, तुमन दूनों झन। हाँ, चल अगुवा चलते हैं। एकरे बोले जाओ ना, छोड़ो ना रे, घुसो ना रे। हाँ, तेरे। ते अगुवाबे तू ना अगुवास रे। त चलो ना गा, तुमन चल, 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 रेंगो ना त। चल फिर चल। त अलग अलग हो ना रे। मन लागे रे, अच्छा, चल, हाँ, चल। या त मोला खलिया दारी, ओ चलो रे। चल रे, चल, कति करे बोले जाबो, चल। ये एकरे बोले गा, एकरे बोले। त चल ना रे। त अलग अलग हो। त अलग अलग तो है ना। जा, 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 जा। चल रे, कति तैं जात हो, आत हो, तेला कहात हो तो। एकर बोले जाबो कहात हो गा, ये नहीं आओ ना। त कैसे हमन अलग अलग रहबो त बने लागही तोला रे। चल। ये डाल। अरे चल। छोड़ो ना रे, दई चल रे। रे, मन नहीं आया, तुम्हारा कोटदार ही रे। ले ना, चल रे। हाँ, चलो ना, त तुम्हारे को ना। त ते है कोई ना रे। कैसे? सही में कैसे करता ते रे? एकर बोले चल ना गा। हाँ, चल, चल, चल। त ते अगुवाबे त तो सियान होके। अरे कते पार में रहिथों मैं, हाँ, कोई कर गिर जाहूँ बोजा के। त ते अलग अलग हो। ते हा चल ना रे। अलग अलग मत जा। अलग अलग हम नहीं देखा था। रे मोदारी रे गुजरा रे। चल ना रे। देखा रे। अरे चल, कते जाबो चल। ये देखा। हाँ। गुजरा रे, माना आते तुम्हारा जाए, जाए, जाए। ये देख रले। हाँ। ये दा नवा खान तो बनवाए रे। हाँ। ताने करा फेर भड़ंग ले फूट गे। तो ज्यादा पानी होय, फूट ज्यादा पानी, हाँ। फेर उदहा जात हे। हाँ। ये तीरा नहीं है ना, धान खल खल ले बोहा गे। त ये हा पूरा, हाँ। पाटत नहीं लग दीजी। त गुचो ना रे, तुम्हारा मन नहीं होते। कैसे करथे? तुम्हारे बनती ले बना थो रे, गुचो ना रे। पूरा बइहा बुही के है का वो? तो का अलग ना कहीं भूत इधर है तोला रे? नहीं, अलग अलग रहा का। तो अलग अलग तो है रे। हाँ, बोला तो कहाँ तो गाँव में यार। तो अलग अलग नहीं आन का। तुम्हारा सुना ही नहीं आ रहा, टेम्पो में दे दे, ठीक है। सही में कैसे पूरा पागल ये देखा, ये, हाँ। करन फेर अभी दसरहा मान के फेर ये करन फेर बंधवा देबो कहात हूँ। हाँ, इधर आना रे, वो धान, हाँ। बेचन तक पैसा मिलन दे। हाँ, उला तो बंधवा देबो, तान, हाँ। चुड़ुक ले एक ठो बहारा बन जाही। हाँ। ऐसे ढंग के पानी है, ये में यही। हाँ। आ ये दे उतारू ले कन खपट कैसे मार देबो। ओला जेसीबी बला के पटवा देबो रे। कोपला देबो। हाँ। ताने दे तोर बेटी दमांद हा, तान कैसे? कमाही। दाई मोर करम फाट देखे? गे। हे? ले भला बाता। बोलो बने कहात रहिस हे, मन नहीं पाती आत रहे। ओए, मरो, अतका आवाज आत नहीं, तब से जा, जाओ। देखे, मैं पढ़ात लिखात हूँ, मोर बेटी बने हे कहिके। वाह रे। ए सूरज! वाह सूरज, वाह! तोला बढ़िया जनात रहे ना? दर दर भटकत आत रहे। भीख मांगत आत रहे। तोर नौकर रखे का गलती करे मैं हा? नहीं बाबूजी, मैं किरण ला चाहत हूँ बाबूजी। किरण ला चाहत हा? हाँ। किरण ला नहीं चाहत हा? किरण के धन दौलत ला देख के तोर आगे। पाया। कहाँ दुनिया भर भटकत आत रहिस हे? मैं का वो कर ले हर के एक नौकर रख डारे। वाह। इज्जत ला पूरा। वाह किरण वाह, तोला इस दिन देखे वो उनसे पढ़ा लिखा है, छोटे ले बड़े करे। वाह छवि वाह, ये देख। बाबूजी, मोर से गलती होगे बाबूजी, मोला माफ कर देना। गलती होगे? हाँ बाबूजी। तोला ही गलती कही के पढ़ा लिखा है? नहीं बाबूजी। हैं? ओतका ओतका खर्चा कर पढ़ा लिखा है। ई दिन देखा उठी। काकर लोग लइका इसने का, काकर बेटी इसने का पढ़ा लिखा थे? हैं? मोर बस्ती में मुंह दिखा। अभी बने लागी। अरे सब नहीं होती। हमर नाक कटात हे। ए हरामखोर के सेती सब। हाँ, एकरे सेती। लइका कहाँ आथे, कहाँ जात, तोला पता हे? ए, मोर सेती का हे? लइका कहाँ जात हे, कहाँ आथे, तोला पता हे तोला? अबे। मैं हा का जानत हों तोर बेटी इसने फेर जात हो का था? नाइलाज। तेहा त काबर मोला मारत हस वो? सब तोर खेल हे। अतका दिन आए हो गे, तोर बाबूजी मोला एक दिन नहीं मारे रहिस चंडालिन। आज तोर खातिर मोला मारत। खून दे दे, मर जाही। ए, इधर चला, आखिर दे दे। चल उठ। फेंक दे उते। आराम से दे। हाँ, बेइज्जती करत हे, वाह। मोला ना मोर बड़े घर के बेटी पढ़ात हन, लिखात हन। आज मैं हा बस्ती में रेंगे के लायक नहीं छोड़े किरण। हमर ला ते एकदम बेइज्जती कर दे रे। अतका बड़ गांव के गौंटिया नहीं देखे होबे, हैं? इसने बेइज्जती करबे। कस रे टुरा, ते हा वाला ठीक से धावा ना। ओला तो छाड़हूंच नहीं ला। इसने तो रहे, हैं? बने कहात होही के। के घाव ले तोला इशारा मारे, नहीं देखे होबे। सीधा बाय खड़े रहबे तोरा एकदम। आ क्या? ये क्या रे? ये क्या? ये क्या ना? ये क्या? ले, सोटिया धर, धर तो, मैं धरे हंव टुरा ला। धर। नहीं देखा था मैंने। टुरा ला मार। ये बात कस करके धरथे नहीं वो। ये मैं कौन धर रहा हूँ? धर, धर, हका धर के। बाबूजी, एमे सूरज के गलती नहीं बाबूजी, सब गलती तो मोर हरे। मैं सूरज ले जोर जबरदस्ती ये गलती का एक चल बढ़ाए ना। बस्ती मोर पूरा रहिए के लायक काबिल नहीं छोड़े हे। ए बाबूजी, मैं सूरज के बिना एक पल भी जी नहीं सकंव। जीहूं तो सूरज बर, मरहूं तो सूरज बर। सारी दिन ले हमन पोसे पालन ते हा फोकट हो गे। आज कहे के नौकर गोटे आज, तेकर आज ओकर साथ मरहूं का दी दई। ओकर मया ज्यादा हो गे किरण तोला। ए बाबूजी, मोर सूरज ना बाबूजी, मोर। अरे तोला तो मार डालो, ठीक है जी। अब कम वर्षा से फिर सीधा नहीं होता। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। दुल्हा दुल्हन बन के, मैं तोर तैं मोर बन के, दुनिया ला छोड़, पगला। दुनिया ला छोड़ जाबो ना। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। दुल्हा दुल्हन बन के, तैं मोर मैं तोर बन के, दुनिया ला छोड़ जाबो रे, दुनिया ला छोड़ जाबो ना। बिना मैं चाहूं तुझे, कोई किसी को न चाहूं। कितना मैं चाहूं तुझे, कोई किसी को न चाहूं। चाहूं तुझको प्यार करूं मैं, चाहूं तुझको प्यार करूं मैं, हर जीवन हर पल में हो, कितना मैं चाहूं तुझे, कोई किसी को न चाहूं, कोई किसी को न चाहूं, कोई किसी को न चाहूं, कोई किसी को न चाहूं। किरण। हाय। मैं तोर बिना एक पल भी जिए नहीं सकूं, सूरज। हे बोलो। किरण। ए! आय। एती आ। एक कन सांस लेन दे। इते के जतका धान पैसा हे नहीं, सब ला तो खेत देला। एकर? हाँ। मोर आँखी के सामने दूर करेला। चल उठ। हम बाबू को कर आँखी के ऊपर रहे, चल। अरे पगला को धान चाउर दे दो खेत दे। काय कहते बोलो? चले जा। कैसे कहते बोलो? मैं तोला कहीं नहीं कहात हूँ, मैं घुसखोरी खात हूँ, कहात हूँ। अरे बोलो। काय? ए सूरज अपन किरण बिना रह सकते बोलो? मैं तो जानत हूँ नहीं रहत तेला, लेकिन मैं तो तोर धान चाउर ला ना पूछना भाई। मैं काय तो कथे? ओकर दाव हूँ अभी। तोला तिपा के एक लौड़ी दे हूँ, ज्यादा थोड़े दे हूँ भाई। कैसे कहता बोलो? मोर धान चाउर दूँ कथे? हाँ, ताजी। अरे बोलो, मैं तो बोलो, आई? किरण लेके जाओ रे। वो लेगबे तो लेगबे, पाछू भले लेगत रही भाई, फिर हमार जाम नहीं। ये दे, ये दोनों झिल्ली धा दारी। एक डब्बा धान, एक डब्बा पैसा। सुना तो बोलो। हाँ। एक गौठिया दे सकी तो। तो मैं तो देत हूँ, जो गौठिया नहीं दीते, मैं देत हूँ। जे दिन मैं नौकर लग रहे बोलो। हाँ। मोर तो दू ठो ख्वाहिश। तीन टाइम खाना देन नहीं। हाँ, वो सब ठीक है बोलो। कपड़ा लत्ता देन। हाँ। एक डब्बा धान, एक डब्बा पैसा बाँचे। ये दोनों झिल्ली तो धार दारी। ये नहीं रे बोलो, नहीं, ते समझ नहीं पाए। ये कि तोर मालिक भी समझ नहीं पाइस। मैं कहूँ, तीन टाइम खाना और हाँ। कपड़ा लत्ता। क्या? और एक डब्बा पैसा और एक डब्बा धान। धान। नहीं। एक डब्बा पैसा और एक डब्बा धान का मतलब समझता? कैसे होई? अरे बोलो, वही रेलगाड़ी के डब्बा में एक डब्बा धान, हाँ। और वही रेलगाड़ी के डब्बा में एक डब्बा पैसा। या, हम तो नहीं लगाए हन बोबा, उमन लगाए हैं, जाने। हाय। कहाँ नाप डारे रे? सरी खोजिया मरत हे गा। त तोर दाई ल बोला रे ना फिर। सुपलाइन, ए दहया नाप। जुन्ना धान ला निकाले हूँ, सरी खोजिया आथे। ते जुन्ना धान ला काबर निकाले हो बरे? अब वो ह कतक सर जाइगा, ते कलू ला पहिली दे देत हूँ। त वो पाकिट में हे ते हो जा रहिस ओकर पुरता रे। हाँ, हो जाही। नापोन दूनों झन। हाय। कैसे नाप डारे रे? हाँ। कैसे करथस रे, सो सो? ऐसे ऐसे काठा म चघाबे तो सो सो नहीं करबे वो। तै एक डब्बा ह तोला के काठा नापे हरे? वही है तो अभी देख डारे हो ने, बने करे हो। गांव में सियानी करा था। कैसे होइस तेमी? होइस तो नहीं, अब कैसे होइस? का हो गे रे? जाओ ना देव। त ते नापे नहीं सकत हस रे? मैं ह सकथेंव तो तुमन ला कथेंव। हो गे नहीं अब। सबर दिन ते तिही छन नापत हरे, आज का हो गे रे? हाँ, आज के तुमन नापो ना। मैं ह नापथों तोला नहीं कथेंव रे। बने होइस, बने कमाए नहीं। कैसे बने होइस? तहू सियानी नहीं, यहू सियान होइस। त का हो गे रे? तीन टेम खाना बने हो गे। हाँ। पहिने में कपड़ा लत्ता दे बने हो गे। हाँ। एक डब्बा धान, एक डब्बा पैसा बाँचे हे। तहू ला दे दे कहाथन का तोला? तहू ला दे दे कहाथों महू हा। महू दे दे कहाथों। हाँ, जनाब दे जी, लग जाही। हाँ, तहू नाप दे जा जी, लग जाही। कैसे कहाथस रे? हाँ। बने होइस। ये थोरे ये। हाँ। का होइस? ये डब्बा। हाँ। कैसे? रेलगाड़ी के डब्बा में एक डब्बा धान, अउ वही रेलगाड़ी के डब्बा में एक डब्बा पैसा। का हवे? रेलगाड़ी के डब्बा। रेलगाड़ी डब्बा? ता। तो वो डब्बा किहिस रे? हाँ, तो डब्बा किहिस, तहू डब्बा के, वो डब्बा किहिस रे कराथे, डब्बा किहिस तो नहीं जानथे। जानना कि कतका बड़ डब्बा, एकदम डब्बा महू नहीं लागे। रात दिन गांव के सियानी कराथे, ये हा देखो। काकर बिगड़त हे तेला बनाए जात हों कहाथे। हाँ। बने ला बिगाड़े जात हे, ये तो रोज बनाए ला बिगाड़े जात हो। ओतना टाइम मोर दिमाग ने तोर नहीं आइस होही ता? हाँ, तोर नहीं आइस होही। हमन का जानन दाई? मैं अब नहीं रहूं। नियाव करत हे ना दाई, मैं तुम्हार घर नहीं रहूं, काकरो घर छेरी चरा के जी जाहूं। का बारे? ते कहाँ जाबे रे? तुम्हार घर तो इंसटे के देखे रहा निभात मोला। कैसे? तुम्हार घर तो मैं तो कहथों कुकुर तक नहीं आया अब। त हम ओती ते कहाँ जाथे तिया ना रे? त वो दहा के मला नहीं बताहूँ ने। का वो वो दहा के का बताबे रे? या, धान नापे बा। तोला हमन एती आना रहते हरे। हाँ। होइस, बने लागिस अभी। ओ हा बस्ती ते जाके चिल्लात हे। मैं कहा, "त बताबे त तो, सगा पहुना मन ला नी बताबे गा, डिहार मन ला बताबे त तो।" होइस तो नहीं, अब काय? ले ना, होइस होइस करत हो। हाँ। जतका खेत खार ला बेच के नापे ले एक डब्बा पैसा नी होय। कैसे करहूँ तो दई? मैं जात हूँ मोर दई घर। हाँ, मैं जानत रहे हूँ। अब कैसे? हम ममा इसने ओकर दुनों भागबे ते है। ए, कते दिन तोर ममा दुनों भागे हो रे? अब पौर दसरहा घनिक नी भागे है। तो दसरहा ले आए रही ते नी जाबो। दुर्गा माड़ी 3 दिन नहीं तहन ओकर दुनों नी भागे है। ओला भागे थोरे कथे रे। ता? दसरहा गे रिहिस कथे। हाँ, त अभी का सरस्वती बजात हे? अभी सरस्वती बजात हे। जाबे नी का? अब ये दहन ना पहिली तोर दमांद बा, त जाबे। तोर बाबू जानही नापे। हाँ, हम भांटो दहा रहिबो, नी तो हम जीजा दहा रहि जाबो, हमला का करना हे? हम तो दुनों दहा के हन। ए, तो बोलो। काय? धान हत हो जाही, पैसा कहाँ ले? पैसा हम ममा घर ले आनबो। काते का ना? ममा घर ले, भट्ठा जा रहिथे वाला। हमन 4-4 साल जाके भट्ठा जाके ओ छत ढाले हन, अउ हमर ममा घर ले आनबो करत। अब मोर 15 रुपया एगो हर साल के लेगे नी दे हे तो। अउ तोला जाए ले हजार-हजार देथे रे मोर भाई ओला छोड़ ना, हम ब्याज ला जोड़ते छन ओला। ब्याज ला जोड़त। तो हमर ह नी होय पैसा, ओकर ह पैसा हे। ओकर ह पैसा हे करत। बोलो। ओए। होइस का? हाँ, एक कनियो बाचे, ये दतकिया कना बाचे। जल्दी कर, जल्दी। हाँ, हाँ। कतक ला घुसकुरी खाओ तोर। ले ना, जल्दी कहा थे उधर। बोलो। काय? धान ला तो खोद ढूंढ के भिड़ा डारबो, सब ला दे ले। हाँ। पैसा तो नी होय रे। नी होय। ते काल खेत ला बेच देबो का? खेत ला? हाँ। खेत का हम, मोर नाम हे रे। तहू तो सब दी जाए हा। ये तो सब ला बिगाड़ी मैं का जानो रे? मैं हा तो थोक थोक, मैं केहेंव काला थोक थोक बीमारी आथे का साले टारन। हैं? नी होय के तोला खाचा कोड़ के गड़िया देबो कि ना? अभी तोला गड़ियान दे। कते का रापा हावे रे? त मैं कैसे इसने जानत हो रे, मोर लइका इसने होत हे कि? मैं हा का सही सही बताथों, तेने नी जानत रही होबे। तेकरे सेती ठोल नी रथा। होइस सब, बने होइस। अब पैसा नी देथन तो एक काम करन। कैसे? धान ला दे देथन। हाँ। अउ पैसा के सेती किरान ला दे देथन। उसने कैसे दे देबो रे? काय हे ना काय हे? वह काय सगा ना काय सगा, तेकर बा कैसे उसने दे देबो रे? पूछ तो ही ना, कैसे नहीं? कैसे? हमन ह यादव हन, हाँ। वो ह राउत हे। अउ ये यादव राउत जानत हो? हाँ, एक्के तो होइस। कहूँ को तैयार हो जाही तारे। नहीं, हमन ह मरई हन, हाँ। अउ वो ह बेसन हे। हो। हम सब ला जानत हन, हम तो पूछ डारे हन। सब डहा ले हम ला पूछ रहा। मतलब दूनों कैसे करबो? हमला दूनों मैं नहीं जानत हई कैसे करहूँ तो। ले ना जल्दी मान ले जा, पैसा नहीं हो के किरण ला शादी कर देबो। हाँ। अब सगा नहीं होता हो तो मरन। तो बता तो होगा। महू नहीं जानत हूँ काय ना काय। अब बतात होगा का था हुआ रे। बन जाही, बन जाही का कहत होगा। अउ उच्छे दिखत हे ने कहीं होय, वो लेगी। तब पैसा तो ओतका कन तो पैसा तो नहीं पान ना। पैसा नहीं दे सका, ना वो उधार ला दे नहीं सका। हाँ। वो सब वो लेगी, जतका जही जात ला वो लेगी, अउ बर बिहाव होही, हमन तीनों झन काली ले भट्ठा जाबो। कहाँ जाबो? भट्ठा। इहाँ तुमन ला काबर राखी, तुमन तो छरे होते, नहीं बोल राखी तुमन ला। हत छरी तो हमन ला देखबे ना। ए बोलो। त मानही रे। कोन हा? किरण हा। ओला तुमन मनाओ। ओ तोर दाई चाही बनाए हाँ, तीन चार मैं नहीं जाऊँ दाई। तीन चार लौड़ी दे दे हूँ वो नोनी ला। कतका बेर ते मारे हा? जब तुमन ढेरे तन ततकी जान, गिरे ओला तो मोला सोट हटरा। अच्छा बरसाए होने महुआ। अच्छा बरसाए हो। ये एक घाव बरसाएगा, लेकिन ये मान जाही नहीं, मनादार हूँ मैं तो। काबर मैं घुसखोरी खा डारे हूँ ना। ले जा पूछ रे, धान पैसा दे नहीं सकन ते कल किरा ला दे देबो तो। ठीक है। मानबे नहीं कहूँ। हाँ। हाँ। मानही अब नहीं। कहाँ धान पैसा पाबो, ओतका का? कहाँ पाबो? तहन दूनों झन बर बिहाव कर देबो, खेतबो, तहन हमर हाँ, ओने लड़की नो डब्बा के घमंड में रहे रे। तहन जतका जमीन जायदाद फेर हमर हो जाही गा। नहीं, बने तो होही। मैं पूछों? हाँ। का बोलो? ओए? हो गे? हाँ। चल ना, देख रहा ना। कैसे? देखबे कथों, अतकी भरबो, धुना भरबो, कहि के। हाँ। दिखत हे, वो तो बीच खड़िया हो गे। हाँ, वहाँ भर हे गुने। कहीं चुनी दिखत हे। नहीं है। मैं तो जानत हों ना। मैं जानत हों जी। ओतका दिहान करे लगे हो नहीं जानो यार। तो एक कनी में नहीं तनक हूँ का जी। तनकबे न का, तो एक सब ले। ये दे, अब तोला जिसनो है मारिन पीटिन सब करिन कहीं, ओला रिस नहीं करनी। कब? कब तोर बिहा ला ओकरे सन करबो कहा था। किरण ला? हाँ। सही? हाँ। मैं तो दोषी जी हूँ, कहाँ के दोषी खोज दिया। या। ले ठीक है ता। सब बता रहा था मैं यहाँ। हाँ। बनही नहीं? बन जाही। ते हाँ हंस तो। मैं हाँ हूँ। शादी होवे तो? हाँ जी। शादी होवे दोन बिहाव। या उच्च कथे ना? हाँ, उच्च करबो ता। हाँ। ते रेडी हस? मैं रेडी हूँ। तहन बिहाव होय मतलब जतका जही जात तो तोरे चेने। हमन भट्ठा रेंगे नहीं तो छेरी चराबो काकरो। ये दहा हो गे रेडी। ता जाना रे ओला। मैं का तुहाँ ठेका ले गे हूँ, सब्बो दहा जाओ। जा ना बेटा। अउ कहाँ के बेटा, थूक वाली से बेटा, बेटा भी। हाय रे जा। वो दू तीन लौठी दे, मान ही धुन नहीं तो। ते ह नी मारे हस। कइसे नी मारे हो? तोला मारथे तो जनाथिस, एला नी जनाय। ननी। का होगे बोलो? कहाँ जाय रहे रे? कहाँ तो नहीं जा रहे हो। घर डहा रहे? हाँ। हाँ। ये दे नोनी, अब जिसनो गलती करस, कहीं करस, मैं सियान होके तोला समझात हूँ। हाँ। मतलब इसने सियान हो भाई। हाँ। घुसकुरी वाला। हाँ। त अब तुहर मन के सब ला तो मैं शुरू से जानत रही हूँ। हाँ, जानत तो रही हस। हाँ। अब ते मोला घुसकुरी सब दे, तब बोले, अब जान डारिन तेला काज करे, पुटांग खेत दहा इन पे नहीं। वो तो मोर दोष नहीं हो, मैं तो नहीं बताए हूँ भाई। मैं कर्नाटक होगा। नहीं, त ओला तो मैं नहीं बताए रहे हूँ। हाँ। तब देख डारिन, त यह हो गए, तो ओकर सन तोर शादी करबो कहाथे। का? हाँ, ओकरे दोनों। ए बोलो। कैसे? का बोले से एक बार फिर से बोल तो। सूरज सन तोर शादी करबो कहाथे। ए बोलो, तोला पता नहीं है का? सूरज करा खेत ना खार, ना घर ना दुआर। हाँ। वो तो एक भिखारी हरे। हाँ। वो भिखारी सन शादी होहूँ मैं, हाँ। ए बोलो, जा माँ बाबू जी ल बोल दे, मैं शादी नहीं कर सकत हूँ। इज्जत ला राखे नोनी, इसने बहिनी होना चाहिए। गांव में हमर इज्जत ला राखिस, भलगहा डिहार मन ला नहीं बताए हन तो बन गे, फंस गे रहेन नहीं तो अभी। कैसे होइस रे? बनिस गा। हाँ की? हैं? हाँ की? हैं? त? जा तो, गोजिया दिही तोला। कैसे रे? हाँ, इसने थोरे। मैं हा के हूँ, हाँ। वो मान गे नहीं। हाँ। एक झन, हमर नोनी ह नहीं मानत हे। कैसे कथे वो? वह कहा गरीब, ओकर घर दुआर नहीं है, खेत खार नहीं है। हाँ। भिखारी सन मोर शादी करू, तुमन काय लाग शरम लागथे। जब दाई बाबू कह दे, मैं ओकर सन शादी नहीं करूँ। इदे तो सूरज बिना रहाव नहीं कहात रहिस, कैसे हो? सरी मारे हन, झिका पुतगा करेन तले नी छाड़त रहिस ते ह। वो थोक थोक के होई त तो बरसी से ना तहन ये होइस होई त सुधर गी। सुधरी से। अब नहीं कहा। जात बोला कहाँ रे? तू ही जान पूछन जाओ ना। जाना बोला ना ते हरे। नोनी। का हो गिस बोलो? चल के हे त इसने बता देबे। ले चल तू। हाँ। ये दे, अब बताए नहीं नोनी, तोर सूरज सन तोर शादी करबो कि केहेव नहीं तोला? केहेव नहीं? हाँ। त ते ह कैसे केहे? मैं तो कहीं नहीं केहेव। या। ले रे। ई टूरा आधा एती लेती कराथे हो। ते तो कहीं लाड़ू साहेब पूरा बंधा जात हे रे। फंस गया। इच कर तो ठाड़ कूदे हरे, वो दे करा ले। ओकर सन शादी करबो नोनी के। वो भिखारी सन, वो गरीब सन, मोर शादी कर, जा दाई बाबू ल बता दे, नहीं हो। अब दे दे, थोड़ दे डार था। हाँ, ई दे कुन, मैं कहाँ के हूँ, कहीं से नहीं के हूँ, कथे। मतलब दोनों झन होबू के नहीं कहा उला। कैसे भांटो, कहाँ जात हा तो? ए, बोलो। हैं? त मानिस रे? मानिस नहीं। त महाराज हे वो जाना है। अउ कहाँ के महाराज? त कैसे नहीं बोलान? मैं हाँ। ते कब ले बात सीख गया रे? सरी यहाँ खरोरी में तो सरी दोषी चिवाई जात हूँ, अब्बड़ बलाथे मोला तो। तोला? हाँ। या। अब्बड़, गरियाबंद, हाँ। उधर छिंदोला, सब मन में जात हूँ। हाँ। यहाँ तो सब इकर बिहा मन मत पूरा आए हम ही छे करो ना का। त नोनी मन ला बला लेथे। नोनी मन ला? हाँ। अउ हम फूल बुआ के ओकर बेटी गिजगिजी हे गा। हाँ बे, तेरे ओहल बला लेबे ना रे। हाँ। उमन ला जाओ। हाँ। अउ हाँ, काय काय आनहूँ ये? दुकान ले सामान घलो आन लेबे जी। गुड़ कतका कन आनहूँ? आन लेबे 10-20 किलो। हाँ। अउ चाह पत्ती? आनबे ना रे, 1 किलो आन लेबे दई। चाह पत्ती ला? हाँ। हाँ। अउ मुर्रा? आन लेबे। ओहू ला? हाँ। अउ हम नाना मन ला? ओहू मन ला बलाबे नहीं रे। हम नाना मन ला? हाँ। हाँ। अउ तोर ससुर ला? अउ तोर डेढ़ सास ला? सब ला धर के आनबे जा रे। अउ हथरंधा आनो। आन लेबे 10-12 लीटर। हथरंधा ला? हाँ। कतिहा मिलथे? ते जानबे जात हस ते हा। पूछ के नहीं आनबे रे। अउ तोर बा? काला रे? बियर। टार रे। तोर बा कथी? केला चलथे? मैं नी पियंव दाई, जा आनबे। अउ छवि बा? चलो आ रे, अउ डूड़ी रक्सीन ह रे? ये तो आथे। चल मेरा दोस्त, मेरा दोस्त कब किते कहाँ भट्ठा डार रेंग रथे यार ते यार। एकर पाँव पर ना रे। पाँव पर। ठीक है, तर के। वहाँ तोर फूल दई हे रे, यहाँ दे चल एती। का है मुखारी करथे रे टूरी ला, जे पूरा। ये हमर घर के देखे रहू, हैं? मोर संग भांवर किंजरबे, हैं? तेरे मेरे प्यार हो गया, रबा रबा। एती आ, भांचा के पाँव पर। अब काय गुड़ाखुर घसात हे रे? हाँ, बिन, बिन। खातू गड्ढा म लेके तोप देबे। ले डहा। ते कैसे करथा लड़की? आ, तेरे गोबर चोटा। चले दा सोच भाई। ये दे, तुंहर घर के जब पाँव पर के आ जाबे। भागे रे, भागे रे, भागे रे। जोहार। आ, एती आ। आ ना मेरे यार। मैं नरेंद्र मोदी हों, ते काय आस? आनी नहीं यार। ले, चलो। ये करा। ये दा खड़े हो कथे त ये दा हाथी। हमन पहिली किंजरबो। ले चल। जग गन गड़ गदर गदर, डन कदन गदन गदन। ए, बोलो, वो काय रे? ले रे, वो तो नाव लेथे। मारे हो? वो दे। मोला काय कटऊ कहे? हाँ, कथे। का हुआ बोलो, लड़की सन लागत रहता। ये तो बने गइस ने, तो जब ही मोर सरीख के संग बिहा हो जाऊंगा। एकरे संग? हाँ। चाप तो बंधी रे टुरा। है? चाप चुबा दी। ओकर दांत अट्टे वहाँ है का? हाँ। ले चल। ये दा या भांटो। नी कहत हूँ अभी। नोनी। काय बोलो? अच्छा, लेकरा, मैं मंत्र मारहूँ तहान। हाँ, चल नोनी, चल, जयमाला लेते आ। जयमाला देस नोनी। मोर दोसी के साखा रे, हैं? हाँ। ये चौर लान तो नापहूँ ऐसे। एक, दो, तीन, बन के दुल्हनिया, चार, हो जाए। तै मोर घर जाबे, नावा जिनगी तै मोर बसाबे। बन के दुल्हनिया, तै मोर घर जाबे। बन के दुल्हनिया, तै मोर घर जाबे। नावा जिनगी वो, तै मोर बसाबे। नावा जिनगी वो, तै मोर बसाबे। बन के दुल्हनिया, तै मोर घर जाबे। बन के दुल्हनिया, तै मोर घर जाबे। नावा जिनगी वो, तै मोर बसाबे। नावा जिनगी वो, तै मोर बसाबे। चल, अइसे जाबो हमर घर दा, खुसरबो इधर, रहन दे। ए बोलो। हैं? ते कहाँ जात हव तेरे? भैंसा ला धो धुआ के आनबो, कोढ़ा खवाबो। तो ओला कहाँ लेगत हव रे? हैं? ओ नोनी ला? कोढ़ा म होही, मैं भैंसा मन ला लाने जाहूँ। अरे वो लड़की कोई तरी रेंग रुंगा दिही। कोई डहर रेंग देबे। नहीं कथे। गुटखा खाता? आसकी? हम बरसहूँ देख डारबे। चल ओकरा के जतका चाहा पी पी फेंके ते मन बीनबे। ओकरे बर आए हई, हाँ। चल, बने रेंगना रे। माखुर, ई मन तो नहीं खा। कहाँ जात हो रे? ऐ? कहाँ जात हो तुमन हा? गुड़ाखुर। ओ टूरी ल धर के आने दा। इति क्या रे? कहाँ, कहाँ मोर फांदा म पर गे। गुड़ाखुर घास आए ले थी ओला। ये हत कथे वो, मैं हत्ती पता है, लेग देबे नहीं, ओहा कहा थे तहाँ। भानस ता होई तू दा जा। भानस ता होई। चले तहाँ। नी रो, हैं, चुप, चुप, नी रोबे रे। कैसे करथे दाई? हे? सोझे लड़का ही है। नी रो ना रे बने दांत के। और काय हो रहा है रे? ये काय है? जयमाला। ये जयमाला इतना? ये ला तो जेला ते आथे, तेरा ढीस थोका थे। ले। ए, नहीं, नहीं, नहीं। नहीं, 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 नहीं। किरण। हाँ, बाबूजी। सुना था किरण। हाँ। चुप बेटी मत रो। अब तो जहाँ मन पसंद रही तो ओकर शादी कर देन किरण। किरण। हाँ, बाबूजी। भाई देखो बेटा, सुख शांति से रहो। पति है अपन देवता के समान किरण। हाँ बाबूजी। सूरज। हाँ बाबूजी। देख सूरज, अब बेटा कहाँ चाहे दमाद कहाँ। हाँ। नहीं? हाँ। देखो घर को ये सब संभालो। हाँ बाबूजी। हमन हा, काय बहुत, अब तुमन देखो सबला अउ शादी में जतका खर्चा होय नहीं। हाँ। उमन सब कहाँ कहाँ ला आने हन। हाँ। तेला हम राम देव। हाँ। हमन तोर दइसन खेत नहीं जात हन। हाँ। ठीक है, बोलो। ओए। ये तो भैया सन। हाँ, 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 हाँ। अउ सगा सोगी मन खवा पिया लागही। अब अतका अपन धूमधाम से करत हन, त एक दिन भंडारा तो देबोच गा। हाँ। हाँ। नहीं? हाँ। त सब ला समझाए तो। हाँ। तब महू अभी एक कनी 3-4 दिन हो गए, भैंसा घर बंधाए छे। अरे खेत हमन तोर जइसन जात हन रे। त भैंसा लेगो तुमन? हाँ, तुमन है ती लकड़ी फाटा। हाँ, हाँ, हाँ। नहीं। हाँ, ये हा, ये हा का चौन नी मारही? वो कहाँ चौन नी मारही रे? ये तो आलू ला काटे। वो तोर जइसन जाही। ये ला लेगो। ये तुहर बैजिन ला। चल रे। ये तो तू फूल दई है। चल, आघू, आघू बने रेंग। कर रेंगे ही मुला ये घलो। हाव, हाव। भाटो, भैया। हाँ। देख, अब सब डहाले एती तेती फांदा खेल के मैं तुहार बनती बना देंव। बना दे। अब मोर ला। तोर ला? हाँ। का सेटिंग कर रहे का तो? निजामे जी उसने कैसे ओकर दांते चले देख तू भागे के लिए गयो तो। या। हाँ। ते तो बने धारे कहा थे, तो बने धारे धारे बने कहा थे। बाबा, मिश्री सो पी करो दादा, जो हाल लागे। अब मोला नहीं लागे। हाँ। हमन का ए, अब देख, अतका पन के हे करे हन ना, हाँ। त हमन बस्ती ले एक दिन भंडारा खवाए भंडारा लागे। खवाए लागी। त लकड़ी तो दुखे। अब अचानक काटा था तो वहू सुखात बर हाँ, लेटी। अभी तो फेर रबी फसल लगा हन, तेमे सब फंसे हे। हाँ। कैसे करे जाए? तेकर ले ते जाबे गरियाबंद। वहाँ आथे ना? लकड़ी उकड़ा आत होही ना? का बट्टाऊ ने के नहीं? पूछबो। हाँ। नहीं? हाँ। अउ तहान वहाँ धान धुना कुटाए लागही, सब खर्चा हे अभी अब। सब खर्चा हे, अब ते पहले लकड़ी व्यवस्था कर रहे यार। लकड़ी व्यवस्था करे जाथों मैं। हाँ। वही मतलब मैं तोर कर फोन करहूँ। हाँ। मैं एको रुपया नहीं धरे, वही 20 रुपया हावे मोर करा। ले ठीक हे ना त। ता फोन पे करबे ते? हाँ। ले मैं ठीक हे भैया जाथों ना। हाँ। अब मैं हाँ अब्बड़ दिन हो गए वही इसने वाला नहीं रहा हूँ। नहीं, ये तर ये वाला सब बदल देबे अब ना। बदलहूँ नहीं जी। त? अब तोला जीजा के हो त नहीं बदलबे जी। जीजा कैसे यार? त हाँ, काय? भैया जी। नहीं बने जी, कैसे वहाँ खरथे गा वहाँ? कैसे अकरही तो? एक कने जीजा कबे त हूँ तो वो दूसरा घर के का ओकरे लालच में तो लगे रहे। हैं? हाँ, वो बिलर के लालच में तो नहीं हावस। हाँ हो। हाँ। ले छोड़ तो ले भैया जी कहूँगा हाँ, नहीं। त। त एको दिन कका कह ले जियो। चल ही वहाँ। बन जाही ना? हाँ। हाँ, वो पुराना रिश्ता हे। पुराना रिश्ता हे। हाँ। वो मर रही ततका जान भैया कह दूँ। हाँ। अब हमन दो एक दुआरा वो तहन कका कह दूँ। हाँ। अउ अउ गांव के संगवारी मन रही ततका जान भांटो कहि दूं। वाह। नहीं बने ना? भांटो नीच कबे ने? वो छुट्टीच रही। वो छुट्टीच रही। ले मैं लकड़ी पाहूं ततका जान तोर को फोन करहूं, हैं? हाँ। किरण। का होगे सूरज? अरे पगली, ते रोत हस। अरे मोला पाके तोर मन खुश नहीं हे का? सूरज। हाँ। मैं रोवत हों ना सूरज। हाँ। वो तो खुशी के आंसू हरे सूरज, खुशी के आंसू हरे। हाँ। किरण। हाँ सूरज। ते खुशी के आंसू कहिके ते हर रोते थोड़ी बनी पगली। सच में सूरज, मैं झूठ नहीं बोलंव सूरज। ये आंसू हे ना, खुशी के आंसू हरे सूरज। ते किरण, ऐसे रो के ना, ते मोला भी रुवाबे ते कथे। नहीं सूरज। सुना तो किरण। गजब नखरा वाली टूरी मोर तीर मया, पताल कस गाल वाली मोर तीर मया। गजब नखरा वाली टूरी मोर तीर मया, पताल कस गाल वाली मोर तीर मया। अरे पगला मोला झन बना, ये आलय नैया जा। पगला मोला झन बना, ये आलय नैया जा। भगा के बम्बई दिल्ली। अब्बड़ सुघर दिखे गोरी तोर गाल के तिल्ली, का कहाँ ले जाते रे भगा के बम्बई दिल्ली। तिवरा मोरे जंगला रे, आना या नैया जा। तिवरा मोरे जंगला रे, आना या नैया जा। गाल वाली मोर तीर मया, गजब नखरा वाली टूरी मोर तीर मया, पताल कस गाल वाली मोर तीर मया। ए जिउरा मोरे झनझना गे, आना अमरैया छा, जिउरा मोरे झनझना गे, आना अमरैया छा। ए सूरज। हाँ। देखत हस? हाँ। आज माँ बाबूजी मन खेत गे हावे। हाँ। मोला खाना वाना बना के रखना चाहिए सूरज। हाँ किरण। ले सूरज, मैं जावत हूँ। ठीक किरण। बोलो। ए बोलो। ओए! कहाँ हस जी? गरियाबंद में हूँ। गरियाबंद में हस? हाँ। कइसे पता चलत हे? लकड़ी। हाँ। अभी तो यही कहाथे जी, एक ठो ट्रक में, तेकर सेती बइठे हूँ। हाँ ले ठीक हे त। ले नहीं तान मैं तोर कर फोन करहूँ ने। हाँ ले ठीक हे। हाँ? हाँ, ते फोन करबे भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले ठीक हे। ले लकड़ी, ले लकड़ी वो। ले लकड़ी, ले लकड़ी वो। ले लकड़ी लो, लकड़ी। ले लकड़ी, ले, ले लकड़ी वो। लकड़ी ले जलाऊ, लकड़ी फोरवो, फोरवो लकड़ी वो। ले सस्ता में देबो, सस्ता में। अउ भुगत हूँ, अभी का होही, चालू होत ही दे तो। डोकरी। काय डोकरा? अउ मैं रेंगे नी सकों वो। ए डोकरा, मोर गोड़ हाथ थरथरात हे डोकरा। एक तो 3 दिन होगे खाए नी हन। मरहू, नी बाँचो। का ल बताओं डोकरी। ए डोकरा। पानी ल पीथों तो पेट ह खोड़ो रोड़ो करथे डोकरी। मैं तो उल्टी कर डारथों, काय करबे, पेट में माढ़त नहीं पानी ह घलो। ये देख के कनऊ बाँचे हे बाजार ह। ए डोकरा। हाँ। गरू लागिस न उतार दे रथे के डोकरा। देख के कनऊ चल डोकरी। ले चल। नहीं, दाई। ले लकड़ी, ले, ले लकड़ी वो। ले लकड़ी ले वो दई मन। राम राम बाबा। नी खाए हूँ बाबा। राम राम कथे तो नी खाए हूँ कथे। अब जानी का। जय राम गा। हैं? जय राम कथों। तो सूजी पानी नी देवाथे बाबू। राम राम के नी खाए हूँ। जय राम कब के सूजी पानी देवाथे कथे मोला उल्टा के। तुमन ह नी देवाथे हो। येला बेचे लेगा तो का? हाँ, बेचे बर हे बाबू, जलाऊ लकड़ी हे। भैरा हो ये का वो? भैरा हे बाबू, नी सुने कनी। हाँ, उतारो, उतारो। ए डोकरा, मैं लेगहूँ। उतारे लगे कनी। किसे कहे तो? उतार दे वो, गरू लागत हे, भैरा। उतरा चाहिए। का लइके रे? ले डोकरी, आ। हाय, नहीं सकाय दीदी। दाई, हाय। मैं बइठों तुहर मन कर ले। ए डोकरी, मोर माड़ी लगड़ तो वो। ता डोकरा, मैं जंगल उतारत हूँ लकड़ी ला, कतेकन तोर माड़ी लगड़ो। ताई, हकरस ले पइसे डोकरी। कोन गाँव रथो? ओए। कोन गाँव रथो? हमर गाँव रथन बबा। करम फाट गे दादा। कोन गाँव रथो केला हमर गाँव रथन। बने चिल्ला बाबू, भैरा एक कनी। कोन गाँव रथो कथो गा? काकर बियाराम के हे बाबू? मन लागी। सोझा देथिस धाले। काय कथा तो नहीं सुनाएगा। येला हेर। हाँ, कइसे कहे तो? कतका दूर ले आना तो, कोन गांव रथो कथों? हाँ, हमन ला कथस? हाँ हो। हइ गे बाबू, कोन गांव ला बताहूँ? जे गांव में दिन डूब जाथे, उही ह हमर गांव ए। हाँ, हाँ। जिहाँ बेर उथे, उहचे रथन। कल्लई के रे, इसने छामर में पाले परथे यो। का करबे बाबू, आज तीन-चार दिन हो गे, खाना पीना नइ खाए हन। हाँ। पानी ला पीथन। हाँ। सर्दी धर धर के, सर्दी धर धर के का गोठ ला गोठियाहूँ बाबू। सही बात रे, कल्लई के। ए डोकरा। हैं? मोला के, नहीं हो, ये है तो तोला नहीं कहात हँव बाबू, हाँ। ये हमर डोकरा ल कहात हँव। हाँ, मैं हाँ कहि डारे। जल्दी लकड़ी ल बेच ना डोकरा, कहीं खाए के मंगाबो। एला बेचे बर आने हो तो? हाँ, बेचबो बाबू एला। हाँ, त तुंहर अउ लोग लइका नहीं हे गा? ओला नहीं पूछना बाबू, अउ कल्लई नहीं करना गा। ए ताई। बइठ ना, बइठ, बइठ। हाय, नहीं सकाय दीदी। नहीं हे वो, ये डोकरी दाई। का हे बाबू? तुंहर लोग लइका नहीं हे? नहीं हे बाबू, एक झन लोग लइका नहीं हे। अउ तुंहर भाई होही? ए, हमर दाई। तेरे साला। भाई रचे बाबू, तीर में कान लहे। कइसे, कइसे कथस? तोर ले छोटे हुए एको झन हावे नहीं, तोर भाई होही कथों। हाँ, अब काला बताओं बाबू, नसीब के खेल ए। भाई एक झन रिहिस। हाँ, हाँ। वहू कोदहा निकल गे। हाँ, तुमन थोरे निकाले निकली हो। अब काला बताओं बाबू, नहीं निकाले हन बाबू हमन हा। हाँ, कल्लई गा, जेकर लोग लइका नहीं रहय ते। दे ना बाबा, 2 रुपया होही तो बिटकुस ही खाबो गा। काय? बिटकुस खाबो, 2 रुपया होही तो दे। बिस्कुट कथे, बिस्कुट कहात हे। दुकान हा नहीं खुले हे। त एला बेचहू त कतका में दुहू? ते लेगबे? हाँ। डोकरी। काय डोकरा? लकड़ी लुहूं कथे। तो दे दे न डोकरा। दे देथन, कहीं होय सस्ता कहीं होय महंगा। सस्ता महंगा, हमर पेट तो कम से कम भरे। हाँ, अउ इकरे होटल भी नहीं हे बाबू। हावे, हावे। समोसा खाए रहते हैं। लेते हैं करत हन, तुंहर मन बर सब आन दुहूं मैं, नाश्ता वास्ता सब। लकड़ी ला बाबू, अब ते पूछत ह तो तोर बर सस्ता कर देबो गा। हमें बता ना, बता। 7.5 कोरी दे देबे बाबू। 7.5 कोरी। साला कोरी हे तो अब्बड़ जान ले जोड़े लागे। हाय। का कही डोकरा? 7.5 कोरी में नी पोसाही। 7.5 कोरी में पोसाही? ते ह जंगल में ऊपर में जा काट देथस, बहा देथस, मैं लकस लकस डोहारत हों, अउ 7.5 कोरी में देबो? नहीं देन हमन। त कतका में ओतका में नहीं जमी, 7.5 कोरी में? नहीं जमी बाबू। त? दे दे बाबू। ये डोकरा तो काट देथे लकड़ी ला, मैं उतारत हों, मैं जानहूँ। हाँ, हाँ, ते बोइठा गा, ते कल्लई ल ते भुगता। तो तोर लेगे के मन होही तो लेगबे बाबू। हाँ। अउ नहीं लेगे मन होही तो नहीं लेगबे। ओतकीचे नहीं। 3.5 कोरी दे देबे बाबू। अब मैं 7.5 कोरी केहें तो एकर मन नहीं पतिये। 3.5 कोरी कथे। एकरे सेती तो हमर समाज हा कोहनी ले चाटाथे। ए डोकरा। काय? बने केहेंव नहीं रेट ला, ते तो नहीं जानत हस, सोझे हस। हाँ, बने पोसाय के लग केहे हस ने। 3.5 कोरी, 7.5 कोरी। कत? हैं? तोर तो चार्जिंग नहीं हे ते हा। कइसे करबे बाबू, सियान मनसे। का बने बताओ तो। डोकरी किहिस ते में नहीं बनत हे। त ते ह 7.5 कोरी कथव गो, ओतका देवे में खड़े होथे तो 3.5 कोरी कथे। ओ डोकरी नहीं जाने बाबू। हाँ। 9.5 कोरी दे देबे। अउ ले। 9.5 कोरी। ये दे बाबू। हाँ। ये डोकरा का जानी सोझे। ये 9.5 कोरी किहिस ते हा। मैं 8.5 कोरी दे देबे कहात हँव। करम फाड़ गे। एक काम करो। का रे हकरस ले दे देथिस। काय करबे बाबू? 9.5 कोरी किहिस तो ओतका म बनही नहीं ले, दूनों झन सुनता हो। कइसे कहे वो? मैं 8.5 कोरी कहत रहेंव वो, ते 9.5 कोरी कहत रहे, ठगा जात रहे हस। कइसे ठगाहूँ? 8 ह बड़े कि 9 ह बड़े? 8 ह बड़े कि 9 ह बड़े? हाँ। गन तो अंगरी ल गन। अंगरी ल गन। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 7.5। का बताऊं रे डोकरी, काय करबे बाबू, महूं अरे घरे आदमी नी रहे। हाँ। बाकी काय करबे, कहूँ तो कहानी हे। कहानी हे। हाँ, ले डोकरी कहाथे ततकिच में दे दे। फिक्स हे? फिक्स हे ने बाकी। ठीक हे, तुमन ह 10 मिनट बइठे रहू का? ए बाबू, हैं? नाश्ता नुस्ती बर पैसा पुसी दे रथे कहाथे। तुमन ह इकर बइठो तो तुमन ला नाश्ते देथों, मोर आत ले तुमन खात रहू। एकर ते चार्जिंग वार्जिंग नहीं लगाथे गा? काय करे बाबू, मोर तो खुद चार्जिंग नहीं हे, ते कर। मैं हा एमे चार्जिंग भरवा के आन देंव। आन दे बाबा। हाँ, इकर बइठे रहा। भाई डोकरा, कतका बेर आनी त कतका बेर खाबो। एला आधा आधा निपटत रहव। जय जान माता। आधा ओला दे, एला चाबे चुबा जादा नहीं लागे, सइघुल लीलू तहू चली। ए डोकरा, मोला जादा ल देबे। ऊपर ऊपर ल देखा। हाँ, छोकला ला ओला दे दे। गोल ल ते झेल दे। बीच ल मैं खात हूँ वो। ले वो कहीं होय। ए डोकरा, अउ पैसा पुसी तो पौवा पुई मांगत हे न का वो? ले। ए पौवा। ठा एती मुसवा कूदत हे फेर। सौंक लागत हे वो, अब्बड़ दिन हो गे। हाँ, ओला चूंद लेना गा। दे डोकरा। हाँ, खा खा टकरा हो गे भांची हा। बने लागत हे डोकरी दाई? बने लागत हे बाबू, अभी कल हाय लागिस हे। हाँ, तई का तुमन बइठे रहाव, मैं तुरंत आत हूँ, तुंहर मन के पैसा लानबो, अउ गाड़ी धर के आत हन हमन हा। ले जल्दी आहू। नहीं बाबा, जात हूँ मैं हा कथों। काबर जाए बाबू, दू चार दिन रहे रहना। ले, तुंहर मन में खाए बर मैं भिड़ात हूँ, मोला दू चार दिन रहे रखा। तो अब्बड़ दिन में भेंट होया, खाए नहीं जाए, नहीं मरत हूँ, उला मैं बोझे रथे, तो मोर पेट भर रथे। ये दई कर रहे रहा, मैं हूँ 10 मिनट में आत हूँ, हैं? चल, वो हम भांटो का, भांटो कहि डारे हूँ, फेर वहू नहीं दिखे, फोन घलुक उठाए नहीं। धइन लेके। ए डोकरा, अही दुन ठगही डोकरा। मोला तो विश्वास नहीं ढुकत हे। कैसे जे मोबाइल ला कहाँ राखे रहत हे? कैसे करबे यार? नहात रहे। हाँ, मैं तीन चार घाव हो गे लगात। हाँ। ये दहा, वो पित्तम हा हार्वेस्टर चलवाए, तेकर पैसा बजाए बर हे। वो दू के हे ना? ता, ओकर हिसाब ला ते नहीं जाना। ओला मैं कैसे जानूं यार? ते कल ते जाओ गरियाबंद दुकान में, काय काय सामान लेबे, ते सब ला लेबे। हाँ। अउ लकड़ी वाला उकर बैठे हे। बैठा रहे हैं? हाँ। भाव भी है ना? पूरा हो गए भाव, पैसा देवे बाचे हे, अउ नाश्ता भी करवा देबो का, कल लई हो गए हैं वहू मन हा। या। एक प्लेट लेके दे होने। बोजात हे? बोजात हे। हाँ, ले चल, चल। अब ते जाबे, अउ खवा देबे। हाँ। तहान ते ह पैसा दे देबे, तहान मोर कर फोन करबे, मैं तुरंत आहूँ। ले ठीक हे ता। हैं? हाँ। मैं जात हूँ तब भांटो। भैया, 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 हव, हव, हव। बुला डारे, हव। मोला तो नी महमहात हे डोकरी कि वो आही कहिके। मोला विश्वास नहीं आत डोकरा। ये ठगिस नहीं। चल न ते कल अंते जाबो डोकरा। ऐ? अंते जाबो। एक कन बैठ के देखथन, नहीं आही तो जाबो कैसे करबो? अही मन ह शायद लागथे। कहाँ गो? ओ लकड़ी बेचने वाला भैया। ओए। देख तो डोकरा कोन चिल्लात हे। कोन हस बाबू? ये दाई हाय। डोकरा बड़ डोकरा होगे कस लागत हे। कैसे करबे सियान मनसे? लकड़ी ला कथों का, लकड़ी ला? हाँ, लकड़ी बेच रहा है बाबू। हाँ, हाँ। एक झन ह लेग डारे हे। लेग डारे हे? आत हों किहिस, वहू ठग दिस। नहीं, नहीं, वो मोला भेजे हे। तोला भेजे हे? हाँ। हाँ। तो लेग जाना बाबू, तीन चार दिन हो गए नहीं खाए हैं। नहीं खाए हो? पैसा कौड़ी होती तो कोई करे नाश्ता पानी करतेन कथों बाबू। ठीक है ना, घर में लेके नाश्ता पानी करा दूँ। हाँ। लेकिन पहली तुमन ला ये ला पूछ लेता हूँ। कोन गाँव रथा गा? ओए। कोन गाँव रथा गा तो? ए डोकरा। है? गाँव ला काबर पूछत हे कहात हो? ए जंगल चपरासी तो नहीं होही? ए चपरासी होही डोकरा, भागन चल। मैं तोला केहेंव तो रबो रबो केहे। गए डोकरी तहाँ ले। पकड़ा जाबो डोकरा, कहीं के नहीं होबन। मैं चपरासी वापरासी नहीं हों गा। हाँ। जो लकड़ी जो भाव में नहीं करे हे का? हाँ, हाँ। ओकरे घर के हरंव। अच्छा, हमर गांव ला पूछे बाबू। हाँ, कोन गांव रथो का तुम? हमन चूल्हा भाट रथन गा, वहाँ ओडिशा। चूल्हा भाट रथो? हाँ। अरे, डोकरा के बात तो कुछ जाने पहचाने लगथे। पतोरा से 7 किलोमीटर ई पार। ई पार? हाँ। या, तो चूल्हा भाट रथो तो ओला जानत हो गा तुमन हा? कोन ला बाबू, वहाँ के हर आदमी जानथे। हाँ, हाँ, वो सरपंच ला गा। सरपंच केहे त चूल्हा भाट में तो कई झन सरपंच हो गे, कई आत हे, कई जात हे। हाँ, नहीं, वो सरपंच हा काबर कि रे वहाँ तीन योजना तक ले ओकर सरपंची पद संभालिस ना। डोकरी? कइसे कथे डोकरा? ए बाबू, हमन ला तो नहीं पूछत होही। अब तीन चुनाव कहत हे वो सरपंच, तो तोही चुनाव तक पूछत होही। लेकिन काबर पूछत हे वो? अब कोन जनी हो? देख डोकरा, उसने मोर डर लागथे तहन। का बताऊं? काबर एकर पाय पूछथों का, मान लो मोर लकड़ी के कमी हो जाही ना। हाँ। तो तुंहरे मन के दौड़ जाहूं, अउ लकड़ी तुंहरे मन के लानहूं कथों। वो तीन योजना तक के सरपंच रहिस तेला कथस गा? हाँ। वही अभागा सरपंच मिही हरों बाबू। वही अभागा ते सरपंच हस? हाँ। ते मजाक करथस का गा? अरे वो सरपंच छोटे मोटे सरपंच थोड़े रहिस का? अरे तीन योजना तक वो सरपंच रहिस हे, ओतका ओकर जायदाद जमीन रहिस हे, 50 एकड़ ओकर जमीन रहिस हे। अते के तो वही हे। अरे ओते नहीं हो सकस। ते काबर झूठ बोलथस गा? अरे ते लकड़ी बेचथस, ते झूठ का बोलथस? मैं काबर झूठ बोलहूं बाबू? झूठ बोलहूं तो मोला का मिलही? एक ठो जमाना रहिस हे मोरो। हाँ। मोरो करा धन दौलत खेती खार सब रहिस। हमर कोख में तो लोग लइका नहीं रहिस हे, अभी तक के नहीं हे। मोर भाई एक झन रहिस। हाँ। वो भाई ह घर ला जइसे छोड़ के निकल गिस, वइसे ओकर संगे संगे धन दौलत तको सिरा गे बाबू। उही सरपंच हरों मैं। ते वही सरपंच हस? हाँ। ते मोला जानथस का? नहीं जानों बाबू। अरे, ते बोले रहे कि तोर मुख ल नहीं देखों कहिके, लेकिन वही सूरज हरों, सूरज। तैं सूरज हरस? हाँ। आज तोर हालत देखथों, ते लकड़ी बेचत हस, अउ ते मोला चिन्ह नहीं सकत हस। अब का करूं बाबू, नसीब के खेल हे। हमर तकदीर में कइसे रिहिस, का होइस, ये सब ठो फल हे बाबू भुगतत हन तेहा। तो तैं कोन हरस गा? मैं सूरज हरों। सूरज हरस? हाँ। ए भगवान, सूरज तो मोरो भाई के नाव रिहिस। अउ सूरज हो, का वही सूरज हे कि अउ कोई दूसरा सूरज हे? मोर भाषा म ते पहचान नहीं पाए भैया, मैं वही सूरज हरों, जोन ह मोर भैया तीन योजना तक के सरपंच रहिस हे, जेकर 50 एकड़ जमीन रहिस हे। अच्छा। जोन ला वो निकाल दे रहिस हे, वही सूरज हरों। वही सूरज हरस? हाँ। सूरज? हाँ। मैं वही अभागा सरपंच हूँ सूरज। ते सरपंच हरस? हाँ सूरज। ते रोथस भैया? सूरज, मोला माफ कर दे भाई। भैया? ते कैसे करथस भैया? अरे। हाँ। ते रोथस भैया? हाँ। ते रो भैया। अरे। मोर नसीब में तो रोना ही रोना लिखा हे सूरज। का कहत भैया? ते जे दिन से घर से निकले मोर भाई, हाँ। वो दिन से खेत खार घर कुरिया सब बेचा भजा गे। ए सब होइस कैसे भैया, कैसे? अरे, ओतका अकन जमीन रहिस हे, ते सरपंच रहे, अउ आज देखथों तोर चेहरा ला, मैं खुद पहचान नहीं सकूं, तोर भाषा पहचानथों। का कहूं बाबू? लकड़ी बेचत हस। कभी खाए बर मिलथे तो कभी नइ मिले। का कथस भैया? आज मोर रहे बर घर न कुरिया, खाए बर मोला अनाज भी नइ मिलत हे सूरज। घर कुरिया ल भी बेच दे भैया। हाँ। अरे, तैं तो बोले रहे भैया, अरे तोर मुख ल नइ देखों कहिके। वही करनी के लिखा ला तो मैं भोगत हों बाबू। जा ना भैया। भैया। आज मैं तोला घर से मार पीट के निकाल देंव। मैं ये नइ समझ पाएंव कि हम झगड़ा काबर होएन। तैं का कथस भैया? जो होना रहिस होगे। आज तोर भाई तोर से मिल गे, यही तो खुशी हे। वही चीज के घमंड में आज मैं अपन औलाद जैसे मोर भाई ला मैं नइ पहचान सकेंव। तोला तो मैं बार बार बोलेंव भैया, अरे तोर छोटे गुना कभी गलत कर सकथे? नइ कर सके भैया। आज मोर भैया मोर भाभी के चेहरे ला अपन हृदय में बैठा के मैं चलेंव भैया। तैं मोला गलत समझत रहे। आज ये तोर सूरज ह अपन आशीर्वाद मान के चलिस हे, निकलिस हे घर ले। हाँ, वही आशीर्वाद ह आज मोला पुरिस भैया। काबर ये तोर आशीर्वाद ह भैया, मोर नसीब ल बदल दिस भैया। लेकिन आज भैया, आज ये तोर सूरज ह एक बड़े घर के जवाई राजा बने भैया। अच्छा। शादी कर ले हूँ भैया, शादी कर ले हूँ। तोर शादी हो गे सूरज? हाँ भैया। वाह रे नसीब वाह। जउन हाथ में पोस पाल के बड़े करेंव, आज मैं एक बीजा चावल के लिए मैं चोर हो गेंव सूरज, चोर। का कथस भैया? तैं नइ रो भैया। अरे, तोर भाई ला तैं रोवाबे का? जतका दिन मोला रोवाय भैया हे, लेकिन आज मोर भैया रोवन नइ देंव। जा ना भैया। मोला ये बात मोला समझ नइ आत हे सूरज। भैया। हम झगड़ा होएन काबर? अरे, ये सब समय के विडंबना भैया। ये झगड़ा के मेन जड़ का हरे सूरज, मोला ओही ला बता दे। जे दिन भैया तैं मोला निकाले घर से, तो मोर शरीर में एक कपड़ा नइ रहिस भैया। हाँ। मैं भीख मांगत निकलेंव भैया। अउ आज तैं मोर से मुलाकात करथस भैया, तोर चेहरा ल देखथों, तोर खाए बर दाना नहीं। अउ आज ये तोर छोटे भाई के घर, कुरिया, जायदाद, सब ओकरा स्टेटस ठीक हे भैया। हाँ सूरज। यही तो समय के विडंबना भैया। आज ये सर लुकाए बर एक छैया तक के नइ हे सूरज घर। जा ना भैया, मैं वही दिन तोला बार बार बोलेंव ना कि ये तोर सूरज ऐसे कोई गलती नइ करे भैया, लेकिन तैं मोर भाभी के बात में आके तैं हा अपन खून के रिश्ता ल त्याग दे भैया, अउ तैं मोला घर से निकाल दे भैया। फिर भी भैया, ये तोर छोटे भैया तोला अपन बाप मानतिस भैया, अउ मोर भाभी ला अभी तक ले भैया, मैं तो मोर भाभी ला मोर माँ के दर्जा देथंव भैया। हाँ सूरज, लेकिन मोला अतना तो बता दे भाई, अगर तैं मोर जीवन ला देखना चाहत हस, हाँ। तो ये झगड़ा के मेन ला मोला बता दे, एमे गलती काकर रिहिस? भैया, जो होगे ओला छोड़। नहीं सूरज, तैं मोला अपन बाप समझत हस ना? हाँ भैया, तैं तो मोर बाप अस। तो ये झगड़ा के जड़ का हरे सूरज? मोला वही ला बता। झगड़ा के जड़ ला पूछथस भैया? हाँ। मैं बताना नहीं चाहंव, लेकिन तैं मोला मजबूर कर देथस, तो बता ही देथंव। ये झगड़ा के कारण ही मोर भाभी हरे भैया, मोर भाभी हरे। अच्छा, तो ये झगड़ा के मेन जड़ ये गंगा हरे? हाँ। वाह गंगा वाह। गंगा। काय डोकरा? का हो गे वो? अइसे तो कुछु नइ होय, अब बहुत बड़े होइस। अइसे हमर से का गलती होइस गंगा, ताकि हम दोनों भाई के ऊपर झगड़ा करके हमला अलग-अलग करवा दे? का के कमी रहिस तोर तीर? जइसने नहीं वइसने लान के देत रहे। अब मोर भरत जइसे भाई ला ते घर से बाहर निकाल दे। झगड़ा के माइन कर। आज ये चीज ला मैं वो दिन जाने रहतेंव, तो मोर भाई ला घर से बाहर नहीं निकाले रहतेंव। मोला माफ कर बे जोड़ी। अच्छा, तोला माफ कर। वाह। आज ही झगड़ा की जड़ मैं हरों जोड़ी। वाह गंगा वाह। मैं तो सोचे रहेंव कि नारी जात एक लक्ष्मी के रूप होथे, लेकिन तैं नारी नहीं, एक कलंकनी है, कलंकनी है। भैया, अरे, मोर माँ जइसे भाभी ल मार दे। चुप हो बा। मैं एक रुपया कहात रहेंव भैया, ये बात नहीं बोलो। नहीं सूरज, मोर तो जीव ये कहाथे, एला कुटी कुटी काट के फेंक दूं। नहीं भैया, नहीं। अरे, मोर माँ समान ते भाभी ल मारथस भैया। अरे, तुही मन ला देख के तो मैं जियथों भैया। हाँ सूरज, वो तो ठीक है, लेकिन अइसे नारी ला तो रखना भी गलत है। तोला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अरे मरना चाहत भैया, ते मरना चाहत हस? हाँ सूरज। ये तोर सूरज ह अपन जान ला ते बर निछावर कर दे भैया, मान ले। नहीं सूरज, ये नारी नहीं, नारी के नाम में कलंक है, ये कलंक। नहीं भैया, नहीं। ते का कथस भैया? अरे, मोर माँ समान मोर भाभी मन मारथस भैया। अरे, वही तो मोर माँ हरे। अरे, तुही मन ला देख के मैं तो आज जिंदा हों भैया। अउ ते मोर भाभी मन मारथस। ये अच्छा नहीं है भैया। भाई सूरज, आज मोला मत रोक सूरज। एकर बर मोर आत्मा कइसे लगत हे, वो मैं जानहूं। अब ये चुपचाप खड़े खड़े पूरा तमाशा देखत रहिस। मोर भाई ला, मोर लक्ष्मण जइसे भाई ला, ओला नंगा करके घर से नहीं भैया, नहीं। अगर भैया मरना चाहत भैया, ये तोर भैया, भैया अपन जान ला दे बर तैयार हे, लेकिन मोर भाभी मन ला ते नहीं मार भैया। मरना चाहत भैया, तोर जान ले ले भैया, तोर जान ले। ते मोला पाँव मत पर सूरज। का कहत भैया? मैं तो तोर सामने में मैं अपन शकल दिखाए के लायक भी नहीं हों सूरज। अरे भैया। हाँ सूरज। ये तोर छोड़े खुला हे, तोर चरणों के धूल हे भैया। आज मोला ये नारी यहाँ तक के पहुँचा दिस, हंसता खेलता घर कुरिया ला तोड़वा दिस, मोर बेटा जइसे भाई ला छोड़वा दिस। वाह रे नारी वाह, आज से मैं तोला त्याग करत हों मैं। भैया। मैं तोर शकल भी देखना नहीं चाहूँ। भैया, नहीं, मोर भाई मन ला त्याग भाई। नहीं। मैं नहीं जानत रहेंव कि ते मोला अइसने करबे कहिके। हमर घर के झगड़ा लाने वाला जड़ तिही हरस। नारी नहीं, नारी के नाम में कलंक हस, कलंक। सुना तो भैया, ते मोर भाभी ल मारबे ना, त मैं अपन जहर खा के मर जाहूं। नहीं सूरज, आज से अपन ये मुखाग्र से मत बोलना सूरज। का कहत भैया? डूब के तो मरना मोला चाहिए। ये संसार में मुंह दिखाए के लायक भी नहीं हों सूरज। आज मैं कतका खुश रहतेंव। अरे मोर माँ समान भाभी, मोर बाप समान मोर भैया ल पाहूं कहिके, लेकिन ते भैया, ते मोर भाभी मन ला मारत भैया। ते मोर दिल ला सुख देखना नहीं चाहत भैया। सुन ले ना, ये धर्मात्मा के आवाज आज अतना भुगत के भी तोला ये मार से बचात हे। सूरज, हाँ, भगवान। आज ते वो नारी ला बचाए, जेन नारी ह बचपन में तोला पालिस, पालिस तो जरूर, लेकिन हवस में आके तोला अपना बनाना चाहिस। नहीं भाभी माँ, नहीं। अउ ये सब समय के करतूत हे भाभी माँ। अउ आज ओ नारी ल बचाए, जेन नारी हा अगर बात नहीं मानी तो घर ला धक्का मार के निकाल दे। नहीं भाभी माँ, नहीं। अइसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूबना चाहिए। नहीं भाभी माँ, नहीं, ते कैसे बोल? मोला माफ कर दे सूरज। भाभी माँ। मोला माफ कर दे। अरे। आज मैं हवस में आके देवता असन देवर ला आज गलत सलत इल्जाम लगाएंव। सुना तो भाभी माँ, सुना तो भाभी माँ। हाँ सूरज। अरे, ते अपन के लइका ला माफी मांगथस। अरे, मैं तो तोर लइका हरों, तुंहर चरणों के धूल हरों। तुमन मोला माफी मांगथो। अरे, ऐसे शोभा नहीं दे भैया। भैया। हाँ सूरज। चलो भैया, चलो घर चलथन। अब कहाँ जाबो सूरज? नहीं सूरज। मैं तो अपन घर कुरिया खेत खार सब ला बेच डारे। अब का मुंह देखाए हमन तोर घर जाबो सूरज? का कहथस? अरे, हम तो ओतका ला नहीं समझे ना, तोला मार पीट के निकाल देन। अब का मुंह देखाए हम तोर घर जाबो? नहीं भाई, नहीं सूरज। अगर तुमन नहीं जाहू ना, तो मैं भी मोर घर ला त्याग दूं, लेकिन नहीं सूरज। तुमन ला छोड़ के जा नहीं सकूं। ऐसे अशुभ बात मत लान ना सूरज। हाँ भैया, ये मोर वादा है भैया, तो जानथस ना। चल भैया। सूरज। हाँ। तैं एक अभागा बर तैं अपन जिंदगी ला काबर बर्बाद करना चाहत हस? का कहथस भैया? हमर नाम से तैं सुन्ना काबर चाहत हस सूरज? हमन जइसने हवन सूरज, उसने हमन ला पड़े रहन दे। हमन जा नहीं सकन सूरज, तोर घर जाके हम बोझ बनना नहीं चाहन सूरज। नहीं भाभी माँ, नहीं। तैं जैसे सोचथस वैसे नहीं होय भाभी माँ। अरे, अपन बाप समान भैया भाभी ला छोड़ के ए सूरज हा जाही, तुमन ला छोड़ के कहाँ चले जाहूं? अब तुमन ला लेके ही जाहूं भाभी माँ। जान भैया। हाँ सूरज। चल भैया। ठीक है सूरज, अब तैं चल भैया। तो जाहूं। चल भाभी माँ। चल सूरज। भैया। हाँ। यही घर है तो भैया, मोर घर है रे भैया। वाह सूरज वाह, ये तो स्वर्ग से सुंदर है सूरज। बढ़िया घर कुरिया बनाए हो गा। सुन तो भैया। हाँ। बैठ भैया, बैठ भैया। हाँ सूरज। बैठ भाभी माँ। किरण। का होगे सूरज? किरण। हाँ? अरे किरण, आज मैं अतना खुश हूँ किरण, मत पूछ किरण। काबर? पर वो भगवान ला पा रे, भगवान ला। ए सूरज। हाँ? ते का बात बोलत हस? सही बात बोल किरण। मोला तो कुछ समझ नहीं आथे। साफ साफ बोल ना। तोला समझ नहीं आत किरण? हाँ। अरे मोर भगवान ला पा। जाओ किरण। मोर भैया भाभी, मोर भैया भाभी ला पा किरण। का? हाँ किरण। ए सूरज। का कहथे किरण? का बोलत हस सूरज? सही बात बोलत किरण। ए सूरज, हाँ। तोला पता हे, जब ते हमर घर नौकर लगे रहे ना सूरज, हाँ। ते का बोले रहे सूरज? किरण। हाँ? ओ समय ऐसे समय रिहिस किरण कि तोला बोल नहीं पात हँव। मोर मजबूरी रिहिस किरण, एकर नाम से तोला पूरा बात नहीं बोले। ए सूरज। हाँ किरण। ते कथस, इंसान तो हमेशा मजबूरी रहिथे कथे सूरज, लेकिन ते अपन जियत जियत भैया भाभी ल मार चुके सूरज। नहीं किरण, नहीं। अरे, ओकर चेहरा ल तो मोर हृदय में बैठ के मैं हा अपन हृदय में छुपा के राखे हँव किरण। आज भी हे, वो दिन भी रिहिस किरण। अब मोर भैया भाभी का मारूँ किरण? ए सूरज। हाँ। तोला ना झूठ बोलना दरकार नहीं रिहिस पगला। देखत हस, असमत भैया भाभी हा हमर अंगना में आ हवे, ते अतका पन झूठ बोल दिस ते हा। नहीं किरण। अगर मैं हा ना मोर भैया भाभी हे कथंव ना, त तोर पिताजी मोला नौकर नहीं लगातिस। वो तो सही बात हे सूरज। ना, मैं तोला नहीं पातेंव किरण। हाँ सूरज। जाने किरण। हाँ। एकर नाम से सिर्फ मोर जिंदगी ल जिए के आधार बर, ओकर सहारा बर ही मैं ऐसे बोलेंव किरण। ए सूरज। हाँ। तहूँ आज काम करेस ना सूरज। हाँ। तो अच्छा ही काम ला करे हस। फेर लेकिन इंसान के जात ला जानते हस तो ना सूरज कि जानत किरण। हाँ सूरज। आज भी मोर भैया भाभी ला ओतना चाहथंव किरण। काबर मैं तो मोर माँ बाप ला देखे नहीं रहेंव किरण। मैं सिर्फ मोर भैया भाभी के रूप में ही मोर माँ बाप ला देखत रहेंव। ओकर नाम से किरण, मोला घर ले निकाल त का होइस, फिर भी मैं हा वो मन जोन गलती करे किरण, मैं तो अपन शरीर में, अपन सर में आशीर्वाद लेके चलत रहेंव किरण, तब तो तोला पाएंव किरण। हाँ सूरज, ए सूरज। हाँ। ओ भैया भाभी मन कहाँ हावे? भैया भाभी मन किरण। हाँ। अंगना में बैठे किरण। का? हाँ। अंगना में बैठे हावे? हाँ। ए सूरज। हाँ। चल ना मोला भैया भाभी ला देखे के बहुत मन लागत हे। चल किरण, देखा दे। चल ना सूरज। चल। देखत किरण। हाँ सूरज। ए मोर भैया रे, ओ मोर भाभी माँ रे। ऐसे का? हाँ। भैया, ए तोर बहू रे, भाभी माँ। अच्छा। ए तोर देवरानी रे। पाँव परत भैया। आशीर्वाद। किरण। का होगे सूरज? अरे, ते भुला गे पगली। ए सूरज, ऐसे मैं का जिनिस ला भुलाएंव सूरज? अरे, ए तोर जेठानी माँ के समान हे पगली। अरे, अपन माँ से आशीर्वाद नहीं लेवत का? ए सूरज, ते का बोलत हस? मैं सही बोलत किरण। ए सूरज। हाँ। मैं ओकर पाँव कदापि नहीं परंव सूरज। काबर के वो बांझ हरे, अगर ओकर छत्र छाँव पर जाही ना सूरज, वो बांझ हो सकत हे सूरज, बांझ हो सकत हे। नहीं किरण, नहीं। अरे, ते पढ़े लिखे इंसान, तोर जबान में ऐसे शब्द निकलथे, ऐसे सब शब्द हा किरण, अच्छा नहीं हे। ते तो जानथस किरण, पढ़े लिखे इंसान हे, ऐसा नहीं बोले। ए सूरज। हाँ। ए सही बात ला बोलत हंव सूरज। मैं कदापि पाँव नी परंव सूरज मैं हा, कहि दे हंव मैं हा। अरे, आशीर्वाद नहीं लेवस किरण? ए सूरज। हाँ। कुछ दीदी ले बोले बर कबे तभी तो का, ऐसे गलती का करही? थोड़ा पूछ लेते तो मैं हूँ। हाँ, ठीक हे किरण। किरण। का होगे दीदी? सुनत हस बहिनी? हाँ? आज मोर से बड़ा गलती होगे बहिनी, बहुत बड़ी गलती। ऐसे का गलती होगिस या? हैं? सुनत हस किरण? हाँ? आज अपन देवता सही देवर ला बचपन में पालेंव जरूर, लेकिन होश में आके ओला जब जवान होइस त अपना बनाना चाहिस किरण। वाह दीदी, वाह, वाह। अब जब वो इनकार कर दिस तो धक्का मार के निकाल देंव किरण। ए दीदी। हाँ किरण, मोर से बड़ा गलती होगे बहिनी, ते मोला माफ कर दे किरण, माफ कर दे बहिनी। तोर दिमाग खराब हे का दीदी? देखत हस, छोटे पन ले अपन देवर ला अपन लइका के समान मानत रहिसे। आज वो का जवान हो गिस तो का ओकर संग हवस पूरा करना चाहत हस दीदी ते हा? किरण। ए दीदी, बड़े घर के आदमी मन ना अक्सर ऐसे दिखाथे। देखत हस, देखे के दांत अउ खाए के दांत। यही कपट भाव ला चलथे का दीदी ते हा? नहीं किरण। ए दीदी, मेन चीज ना दीदी, तोला तो चीज बस के घमंड रहिसे, घमंड। पति रहते रहते घलोक ते हा अपन देवर ला हवस पूरा करना चाहत रहे दीदी, अउ ते मोर जगह माफी मांगथस। हाँ किरण, मोर से बहुत गलती हो गई। ए दीदी, हाँ किरण। ओ दिन सोचे रहते ना दीदी, तो अतका बड़ हरकत नहीं होय रहतिस। अब देख लिस ना ऊपर वाला हा, कतना तोर ऊपर रगरगी झपारिस ना दीदी। आज अब पता चलिस। आज तो मोला करनी की सजा मिल गई किरण, लेकिन ते भी माफ कर देते ना तो अच्छा होतिस किरण। ए दीदी, तोला पता हे, ए दुनिया में ना एक पति पत्नी सात जन्मों तक से बंधन में बंधा जाथे दीदी। ओकर बाद ना कोनो औरत ला कोनो पति के साथ सुतत बैठत देखे नहीं सके दीदी, लेकिन ते सोचे का रहे दीदी? हाँ किरण। ए दीदी। हाँ किरण। ए मगरमच्छ के आंसू ना इहाँ बोहा के मत देख। गलती तो करे हस, तोर गलती नहीं भुगतबे त कोन भुगतही दीदी? सही कहथस किरण ते। अब ते मोला माफी मांगथस ना दीदी, त मैं कोन हों तोर माफी देवइया? माफी दिही ना, ते सब दीदी दाई बहिन मन बइठे ना दीदी, वही मन माफी दिही, अउ वही मन ना बता दे। हाँ किरण, मैं गांव के दीदी बहिनी मन ला मैं जरूर माफी मांगहूँ किरण। ए दीदी, हाँ अउ समझ जा, ये हमन माफी दिस ना दीदी, त समझ जा मोर तरफ से तोला माफी हे दीदी। हाँ किरण, हे गांव के दीदी दाई भाई बहन मन, आज मोर से बहुत बड़ा गलती हो गे। आज अपन हवस में आके देवता सही मोर देवा ला अपना बनाय के चाहेंव। अब नहीं मानिस त घर ले मार मार के, मार मार के निकाल देंव। मोर से बहुत गलती हो गे गांव के दीदी भाई मन, आज मोला माफ करहू। ये तो कहानी के माध्यम से हम देखा रहेन, आप मन ऐसे गलती मत करहू, ऐसे गलती मत करहू, मोला माफ कर दो, माफ कर दो। ए सूरज। हाँ किरण। माँ बाबूजी ल बला ना। तलकस भैया मन सन में देखा कर ली। आत हई। बाबूजी। का बाबूजी? हाँ सूरज। मैं बाबूजी। हाँ सूरज। बात तो तुंहर करा छिपा के रखे रहेंव बाबूजी। का बात हे सूरज? जान बाबूजी। हाँ। मैं हा छोटे मोटे परिवार के नहीं हों, मैं एक बड़े घर के लड़का हरों। बड़े घर के? हाँ। काबर? मोर मजबूरी के कारण ही। हाँ। नहीं बता पावे। मोर भैया अउ भाभी रहिस हे। आज मोर भैया अउ भाभी हा। हाँ। लकड़ी बेचत बेचत आइस। जब हमन ला लकड़ी के दरकार रहिस हे, तभी हमन ला मुलाकात होगे। आज मोर भैया भाभी ला घर में लाने हों बाबूजी। का सूरज, ते तो उस समय में मोर कोई चीज नहीं कहत रहे सूरज। हाँ बाबूजी, मैं वैसे बोलत रहेंव बाबूजी। हाँ। अगर मैं सही सही बोलतेंव ना बाबूजी, ते मोला नौकर भी नहीं रखते बाबूजी। वो बात सही हे सूरज। अउ आज मोर भैया अउ भाभी के घमंड चूर चूर होगे बाबूजी। काबर? ओतका जमीन रहिस हे, जमीन ल बेच के आज लकड़ी बेचत बेचत आइस हे। वो जैसे करनी करही वैसे फल ला पाही सूरज। सही बात बाबूजी। कहाँ हे सूरज? घर में बाबूजी। अरे चलो सूरज, चलो। ए मोर भैया रे। हाँ। ओ मोर भाभी मारे। भैया। हाँ सूरज। ए मोर ससुर हरे, ए मोर सास हरे। जोहार। खुशी रह। बैठो, बैठो, एक कनिया बैठो। हेलो। संगवारी हो, ये तो रहिस हमर जस बैठो, बैठो, 5-10 मिनट अउ बैठो। तो निवेदन हे कि आप मन से अभी हमन कर्मा ददरिया सुआपंथी सुनाबो, आप मन बैठ के शांति से आनंद लेवव। हमर कहानी रहिस जस करनी वस भरनी, और आपसे निवेदन है कि बैठ के कर्मा ददरिया गीत का आनंद लेव, आप मन के सामने पेश करते हैं। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया वो आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। हेलो जी, हेलो जी, हेलो जी। जान, फल कर्मों का। जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया वो आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। किस्मत वालों को ही मिलता है वो मौका। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। सबसे बड़ी पूजा है, मिलता है उस मौका। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। किस्मत वालों को ही मिलता है वो मौका। हाथ से अपने खो मत देना मौका ये खिदमत का। जन्नत का दर खुल जाएगा, तेरा किया वो आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ जाए। चाहे न कोई तीरथ, चाहे न कोई तीरथ जाए। माता पिता के तन में सारे देव समाए। माता पिता के तन में सारे देव समाए। चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ जाए। चाहे न पूजे मूरत, चाहे न कोई तीरथ जाए। माता पिता के तन में सारे देव समाए। माता पिता के तन में सारे देव समाए। हाथ से अपने खो मत देना मौका ये खिदमत का। जन्नत का दर खुल जाएगा, तेरा किया वो आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया वो आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसे करनी वैसे भरनी, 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 जैसे करनी वैसे भरनी।